देख, के बणी, हैं? धरती माँ रोड़ में चली गई। अरे इसके सहारे तो गुजारा होया करता, हैं? ये पाल्या पोस्या करती। मेरा तो जी भी कोन्या करता, लेकिन जबरदस्ती ले ली। बणाए नाट्या। अरे भाई, परे काढ ल्यो रोड, उरे के जरूरी सै? पर ना, सरकार का भी सै ना, इसा काम सै, किसे कोन्या सुणा। बता, के करूँ मैं, के करया जा? बता, कसुता काम हो गया। हाँ जी। मेरा तो जी घबरा। मन्ने बेरा था बाबू का, आड़े बैठा पाऊंगा। अर वाए बणी है, देख ले, आड़े सै खेत में। आप ही बिहाणी जाके ने रपी कढ़वा ल्याए। पर बाबू, बाबू इब भी आड़े है। बाबू। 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 बड़े खो रहे हो, के बात, गए नहीं गए? के करां जाऊं भाई, मेरा तो कित्ते जाण में जी कोन्या करे। बाबू, रोण क्यों लाग रहा सै? के बात सै? सच रो भाई, अरे ये तो धरती माँ सै, हैं? ये पाल पोस के ओड ओड करे, अर मन्ने इसमें सारी उम्र हळ बाह्या। बेटा, तेरी माँ मरी ने जिद इतना दुख कोनी होया। इब या जमीन गई सै ना, इसका बहुत बड़ा दुख होया मन्ने। बाबू, इन रुपया तै और जमीन खरीद लेंगे। वा भी अपनी माँ ए सै, जमीन तो तम न्यू कहो माँ हो सै, पर या नहीं तो दूसरी सही। अर बाबू, न्यू बताओ, आपां न्यू थोड़ी है अक खुद ने बेची है, अपने शौक पूरे करण खातर बेची थोड़ी है। इब रोड में आ गई, सरकारी काम है, अपनी दखल अंदाजी चाले भी कोनी, मजबूरी थी या तो। हाँ। बेटा, के कह सै, दूसरी जमीन ले लेंगे, वा भी माँ ए हो सै। ना बेटा, या दादा लाई जमीन सै मेरी, या ही मेरी माँ सै। एक ए माँ हो सै, दूसरी माँ कोनी हुंदी बेटा। बाबू, बेरा सै मन्ने कि माँ एक ए हो सै, पर जमीन तो और भी हो है। जमीन आज ले लेंगे तो दादा लाई वा ही बणेगी। क्यों स्याणी? हाँ बाबू, इब तम न्यू बताओ, न्यू रो ही गए, विलाप कर ही गए, इब सेहत खराब कर ल्योगे और बिना काम के काम सरदर्दी वो होगी भी, जितनी याद करोगे ना उतनी याद आओगी या जमीन। बेटा, यो तो मन समझाणा सै, बाकी जो चीज सै ना, वा दूसरी जगह कोनी मिले। मेरा तो इसा जी लाग रहा था उरे, उरे बिना मेरा कित्ते जी कोन्या लागे। बाबू, न्यू बताओ, अपणे हाथ में के सै, इब आपां चाह के भी न्यू नहीं कह सकते भाई, हम कोनी बेचां। बाबू, तै एक बात बता, अपनी अपनी थोड़ी गई है, पूरा गाम की गई सै, इस बेल्ट में जिनकी लागी सै, अर गाम के सारे लागदी मीठा पाणी की जमीन लेवांगे। अरे बाबू, या तो है ना सोने की भा गई है, और थोड़े बहुत रुपये बच भी जांगे, तेरा बेटा कोई काम शुरू कर लेगा। हाँ, वो तो नौकरी तो करने लग रहा है, जरूरी भी के है, इन रुपया ना बरतांगे, जमीन ले लेंगे ना, वो ठीक सै। बेटा, थारी सारी बात ठीक सै, पर जो जमीन लोगे ना, वा या चीज कोनी आवे। एक 4 लाख रुपये लगा के ट्यूबवेल लगाया, हैं? इन्हें कोई कोनी देखणी आवे उरे, नुए पड़्या रहेगा। बाबू। यो देख, नुए पड़्या रहेगा। बाबू, नुए कोनी पड़्या रहे, वो तो कोई दिन के भीतर पाड़ बगावेंगे इन्हें। बाबू, भूल तो गेरी पड़्या करे, अर तमने भी गेरनी पड़ेगी। क्यों बाळकां की ढाळ जिद कर रहे हो तम? अपण बीमार हो जाओगे, इसतै घणा कुछ ना होणा है। चलो घरां चलां। बेटा, भुल्ली कोनी पड़े मेरे। बाबू, मान्या करो। मान्या करो बाबू। मेरा जी कोनी करे। और जी तो पाओ सन तन। बाबू, जी तो करे कोनी आदमी का। के देखण है गैलां मुड़ मुड़ के ने? आ जाओ। मेरा जाण में जी कोनी करे बेटा। बाबू, चलना तो पड़ेगा। आ जाओ। आ जाओ, आ जाओ। चलो, चलो बाबू। के चालूं भाई? आ जाओ बाबू। ना बेटा। मान्या कर बापू। अरे एक काम कर बेटा। के? मन्ने गोली ल्या दे, गोली खा ली। मेरा कोनी उठता। आजा बाबू, मान्या कर। अरे मेरी माँ ने छोड़ के किस तरह जाऊँ मैं? बाबू, स्याणी, के कहा बाबू का? बाबू, ले रुपये पकड़ पहले। आजा, खड़ा बाबू। अरे मेरी माँ ने, बाबू, मान्या कर। बाबू, मान्या कर। देख, देख। मेरी माँ ले ली रे इनने कसाइयां ने। बाबू। परा का काढ ल्यो। अरे के उरा का रोड लिकड़ा, परा का काढ लिया रे। बाबू, संभाल अपने आप ने। ना बेटा। देख। चल इस माटी ने ले चल, ठीक सै? चल घरां। माँ। कोई बात नहीं, मान्या कर बाबू, संभाल अपना आप ने, चल। अच्छा बाबू, चल। देख, लोग देखण लाग रहे हैं, ये हो गए ना। बेटा, मेरा तो कालजा लिकड़ गया। कोई बात नहीं बाबू। मन्ने कितने अच्छे नहीं। ले, आज तो सालू तै बात करके देखूँ, दिखां के कहोगी, अपना आप तो करणा ए कोनी उसने। पूछ तो ल्यूँ, के कहो दिखां। हेलो। हेलो भाभी, राम राम। राम राम सालू, राम राम तेरी धोब। ठीक सो? हाँ, कति मौज में। तू सुणा, तू ठीक सै के? मैं ठीक सूं। छोरा? छोरा भी ठीक सै। चल, बचा के राखिए जाड्डे तै। जाड्डे तै तो बचा के राखां, हाँ। हाँ, बताओ। फिर के बात, भतीजे तै मिलण कोनी आओ के? ओहो भाभी, जी तो भतेरा करे सै, पर के करूं, इब टेम सा ए कोनी लाग रह्या। इसा काम में उलझ रहे सां। टेम तो न्यू ही चालते रहा करें, ठीक है, और काम भी न्यू ही चालते रहा करें, पर काम का बीच में ना टाइम काढणा जरूरी होया करे। मेरे ख्याल तै ना तू भाई भाभी नै कति भूल गई। ना ना भाभी, भाई भाभी के भूले जा सै, पर तन्नै दाऊं बेरा सै, सासू मेरे सै कोनी, सारी अली जड़ी मेरे पे पड़ी सै। फिर अली जली पड़ी है तो इसका मतलब तू आवे ही कोनी के? मतलब हम फोन ना करां, ना तो तन्नै फोन करणा होवे है और ना तू आण का नाम लेती। भाभी आऊंगी, थोड़ा सा टेम भी तो लागे मन्नै। एक बात बता रे, मन्नै तो सुणन में मिली थी कि तेरी जमीन बिकी है। जमीन? हाँ भाभी, बेचणा तो को चाहवां थे नै, पर के करां, वा रोड में आ गई। अच्छा, चलो ठीक बात है, बहुत अच्छी बात या तो। न्यू है रुपया काम में आवैगा, फिर आड़ै भी मार लियो चक्कर कोई, हाँ। आऊंगी भाभी, इब तो है वा जमीन इसी गई सै, मेरले सुसरे की थोड़ी आसंग सी सी रह सै, उसनै याद करे सै। जा तो ना गा तेरा सुसरा, कदे जमीन बेच दी और सदमा लाग गया उसकै, कदे लाडू बनवाण की कर रहा हो। ना ए भाभी, इसा तो क्यों बोले तू? तन्नै दाऊं बेरा है, बड़ा बडेरा म्हारे तो सर पे एक बच रहा सै, तो जे इनका किमे हो गया तो म्हारा के होगा? मैं तो मजाक करूँ थी, कदे बुरा मान गई हो। भाई, सासू सुसरे तो घर में होणे जरूरी होवैं हैं, ये तो थाले हैं घर के, पता। हाँ, चल मैं भाभी, इसी बात ना थी, मैं आण की सोचूं थी, ले थारा ही फोन आ गया। सोचूंगी कोना, आणा है, आ जाइए। ठीक सै भाभी, आ जाऊंगी, पर एक बार घरां तो पूछनी पड़ेगी ना, मेरे सुसरे नै भी, थारे नणदोइये नै भी। हाँ हाँ, पूछ लिए, पूछे क्यों ना, पर आणा, कदे भूल जा, देख, बाट देखांगे तेरी, मैं कितनी आऊं मैं। हाँ भाभी, मैं भी तावली बरसूंगी फिर। ठीक सै, यो भतीजा याद कर रहा था कि मेरी बुआ कद आओगी जोड़े लेके। याद तो मन्नै भी थारी आवै सै। और भाभी, माँ और कड़ जा रही हैं? माँ घेर में जा रही है। अच्छा, बता दिए मेरा फोन आया था। ठीक है। ठीक। बात करण की कहवै थी, तू याद ना करती, माँ तो भतेरी याद करे, रोज कर ले बेचारी। कोई ना, सांझ नै कर लूंगी मैं। ठीक सै, पक्का याद करके कर ली। हाँ, ठीक। ना लिकड़े हैं, एक आधा भी ना लिकड़े। क्या हो गया माँ, इन्हें क्यों टटोलण लाग रही, के लिकड़ेगा इसमें? अरे कौन सुनेगी माँ, मैं किम्मे कोनी, क्यों टटोलण लाग रही बेचारां नै? अरे टटोलती कोन्या, वो दुकान वाले के पैसे दे के आणे थे। न्यू बोल्या, ताई उधार होया करे, बोल्या 1 महीने की, 2 महीने की, 6-6 महीने की उधार नहीं होया करती। मैं भी तो सामान ल्याऊंगा, मन्नै भी रुपये चाहिए। आज मुश्किल तै उस धोरै घर का राशन ल्याई सूं, जैरोए के धोरै। टेंशन ना ले माँ, दुकान आला दुकान आला नहीं, अपणा भी कर्जा धो जाएगा। मेरे पै इसा आइडिया है। अरे, तू कितना कर्जे तारेगा? तेरे आइडिये सारे फेल सैं। तू बातां का भी नंगड़ अर काम का भी नंगड़। बिना कमाए कड़े तै कर्जे तार देगा तू? माँ, ये जिब्बे दुकान आला मांगै है, क्योंकि मेरी बात तो सुणी कोनी थमने। सुण ले तो पो 12 25 सै। क्यों? तेरी बात सुण्या पाछे दुकान आला पीसे ना मांगेगा? बात तो सुण ले पहली। के? सालू की जमीन बिक री है, वा जो रोड के सहारे आ रही थी। पहला कोनी बताई तन्नै? 55 लाख रुपया में। ओ! बोल। 55 लाख की? जिब्बे तो मरोड़ हो रही सै पूरी, फोन भी कोनी करदी, फोन के बताई भी कोनी। इब तो आपां उसनै ना दूसरे दिखांगे, ताऊ वाल्या की ढाळ। ना रे, इसी बात क्यों करे है? बेटी है अपणी। और बताओ, उसके पैसे, म्हारे पैसे। मेरा और ना तै बात करके देख ले। बात तो के, बात कर दी तो कर ले साइड दड़ी, न्यू है, मैं भी किमे काम धंधा शुरू कर लूंगा। ये दुकान दुकान आले छोटे मोटे काम सैं, यो भी सुलझ जा। अरे संदीप, एक बात बता, 55 लाख रुपये घणे होते होंगे। 55 लाख घणे हो सै माँ। अर जाए ना तन्नै किमे करया तो फायदा के सै, वो 55 लाख खाक बराबर सै। अर जे किमे कर लेगी तो सुथरा काम हो जाएगा। अरे एक काम कर, बेबे नै बात कर, बेबे तै सीधी न्यू कहणी है कि म्हारा मोड़ पर प्लाट बिकाऊ है। प्लाट का बहाना रपिये ले लेंगे किमे, प्लाट भी दुआ देंगे, ले बेटी सै, वो छोटा मोटा धर्म में लागेगा। अरे प्लाट प्लाट के, उसका छोटा मोटा मकान भी उलझवा दे। बेरा के है, थोड़ी सी चीज तो दिवाइए उसने। अरे माँ, टेंशन ना ले, मेरा काम सै यो, मैं आप करवा दूंगा। बेटा तो मेरा ऐसा। बात सै, तू फोन कर। अरे फोन कर दूंगी मैं, थोड़ा सा सब्र करके करूंगी। न्यू देखूं पहले उसका आवे है कि ना आंता, फिर फोन करूंगी मैं। न्यू कहा करे, अक जल्दबाजी में कोई काम नहीं करना चाहिए, ना तो ये 55 लाख ये हाथ तै जांते बनेंगे। अरे बात सुनो, ये 55 लाख का जिक्र फोन पर ना करिए, उसनै आड़ै बुलाइए, आमी स्यामी बात हो है ना, वा पक्की हो हमा। अरे तू चिंता क्यों करे है? तू तो ये ढाल समझावे माँ नै, जणू तो माँ तेरे पैदा हो रही है। हम हो तो तेरे रहे हम पैदा। फिर ये तो मन्नै न्यू देखणा सै, वो 55 लाख क्यूकर, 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 क्यूकर मेरे बारणे आगे आवेंगे। आए हुए हैं, फोन करेगी जिब, अर सीधे घर आए बुला, आगे फिर मेरा काम। ठीक सै बेटा, इब देखूं मैं बाट उसकी एक दो घंटा और, जब नहीं फोन आया ना उसका, तो फिर मैं फोन करूँ हूँ और उन्नै न्यू कह दूँ सूं, मेरी तबीयत घणी खराब हो रही सै, और इतनी सुन के वा डट जा, मिनट भी को लावे ना वा। बस तो, फिर तो तेरे तबीयत खराब होने का बहाना के भी मिलेंगे थोड़े घणे, क्योंकि मेरे पास है कोनी। हाँ, म्हारे तो सारे साटे सट जाएंगे और दुकान आळा की भी उधार उतर जाएगी। दुकान आळा नै रोऊं सूं, इतने रुपये होया पाछे तो फोर के चालूंगी। बुला लियूं उसनै, देखूं तो मन, देख ले, आप तो नहीं बताई, अपणे अर बिराणे में यो फर्क हो सै। के ठा हो? अरे किमे ना। तो? चाबी देखे लॉकर की, रुपये धर के नै ताला मारया है। तन्नै तो सारा सामान खिंडा राख्या है। थमनै दाऊ तो बेरा सै, इब मैं तो बाबू की तबीयत इसी सै, मैं यो जमीन आळा, टेम कड़ै मिल्या मन्नै, एक पैर घर में रह तो एक शहर में रह। आहो, बेरा सै मन्नै, तै काम के लागी रह, पर इस काम नै संभाल लिया कर। ये पूंजी सै ना, ये दोबारा कोनी आणी, ठीक सै ना? और एक बात और, जमीन लेणी सै, न्यू सोचूं था, कड़ लेवां। बाबू तै कह तो दी, गाम के सारे लागदे ले लेंगे, 35 लाख रुपये किल्ला मांगे है। अच्छा, 35 लाख मांगे हैं? अच्छा छोड़ो, वो तो पाछे डिस्कस करांगे बैठ के, फिर देखांगे कित लेणी है। मैं न्यू कहूँ थी, एक बार तो मैं दो दिन म्हारे घर आ जायो। घर आ जायो? हाँ। बावली हो रही तै? क्यों? ले, यो काम जरूरी सै जमीन आळा, घरां जाणा जरूरी कोनी होंदा। अर तै हमेशा नै, ऐन काम का टाइम होगा ना, उस टाइम घरां जाके बैठ जाएगी। अपणी अपणी चलाया करो, मेरी भी सुण लिया करो कोई। अच्छा। क्यां तै, न्यू तो कोनी पूछी भाई, क्यां तै जावे है, के बात होगी? जमीन लेणी, पूंजी अपणे घरां धरी है, दो दिन पाछे ले ही जागी जमीन तो। अरे हाथ तै लिकड़ जाए जमीन, खरा माटी हो जाएगी। अर क्यों, गांव में सबकी बिक रही है जमीन भी। जणा जणा बेचणिया सै इब भी। कोई आगी बात, आजकल है ना, लोगां नै कमा के खाण की नीत ना रह रही, बेच के ही खावैं सैं जमीन। बात तो वाए सै, मैं न्यू सोचूं हूँ, कदे मेरे मन में भी या चीज आ जा, रपिये धरे हैं, इनतै काम चल जाएगा। बेरा। पर या चीज, हाँ बता। थारी मैं सारी प्रॉब्लम समझ गई, क्यों आवैगी थारे मन में? ठीक, कमा के खाई हमने तो कदे तै। बता, इब तू के कहती? मेरी भाभी का फोन आया था, न्यू कहवै थी, अक थारे भतीजे नै देख जा, और ऊपर तै चाची का भी फोन आया था, न्यू बोली, बेटी मेरी तबीयत थोड़ी ही खराब सै, तमनै तो दाऊ बेरा है, मेरी माँ और चाची सब वह तो हैं, और इस टाइम पे फोन करे पाछे भी ना जाऊंगी ना, तो या चीज गलत हो जाएगी। सही कहे, तेरा तो जाणा घणा जरूरी हो जाए। थोड़ी ही तेरे तै कोई किमे कह दे, जिद्दे भाज ले है, तेरा तो कसूता हेज पावै सै हुण बिना। ओहो, इसमें ये जाली कौन सी बात थी? हर अपणा गाम जाण का किसका मन ना करे? अर तम भी सोचो, याणा छोरा सै, न्यू करे हैं, आजा, आजा, जा आऊंगी दो दिन। ठीक सै, तू जाया, तै तो नाटूंगा नै, फिर उसके जागी, इसतै अच्छा पहला या भर दूं तो बढ़िया रहूंगा। ना, नाराज होण आली बात ना करो, मन्नै बेरा है, टूकां के मारे करो हो, अक टूक कुण पोवेगा? बात तो वाए सै। कोन्या पुआऊं थारे पे, रीना तै कह दी मन्नै। अच्छा। हाँ, दो दिन का न्यू बोली मैं कर जाऊंगी। ठीक सै, न्यू और कह दिए, तावली बना के दे दे, कदे तो 11 बजे रोटी भेजे। कोई बात ना, रोटी वा भेज देगी, साफ सफाई दो दिन आए पाछे मैं संभाल लूंगी। अरे मैं कर लूंगा इतना तो। बस तो फिर। एक चाबी लेके ताला मार दे, चाबी ठीक है। ले ले, मैं देखी बैग बैग पैक करूँ, शीशम पड़ी देवा पड़ी तले। चल, हाँ, ले भाई। अर ध्यान तै राखिए मेरे जाए भाई चाबी नै। ठीक सै। हाँ। कड़ै कड़ै सामान पड़ा, मेरे तो खुद का समझ में ना आ रहा। वो छोरे की दवाई थी, बेरा नी किधर दी। याद ए ना रहती, भूल जाऊं मैं तो धर के ना। के भूल गई धर के? वो दवाई भूल गई मैं तो छोरे की दे। खत्म हो गई होगी, मंगा लिए। खत्म ना हो रही, सै उसमें। अच्छा, सै के? अरे सै भी तो और भी ले आवांगे। अपना छोरा क्यां का भूखा रह, चिंता ना करे तू। अरे इस मुंह ने सुधार ले थोड़े, अमीरी आली, वो अमीर आला मुंह बना, यो किसा बना रखा है ना, कितनी गरीब हो। मुंह का के सुथरा और के भुंडा था, ठीक सूं मैं तो जिसी भी हूँ। पर एक बात बताओ, इतने राजी क्यां तै हो रहे हो? राजी, राजी तो होना बणे है। इब अपने गरीबी आले दिन गए, अमीरी आले आगे, ठीक है? अमीरी आले आगे? क्यों बातां ने घुमाण लाग रहे हो? के बात है, बताओगे? बात का कोनी बेरा के तने? ले बात बता दूं, सालू आवे है। ओहो, या बात तो मैं न बताऊं, और या खुशखबरी तो। मेरी बात हो ली सालू गेला। सालू गेली बात भी ली। अरे ओ मंदबुद्धि, मैंने कितनी बार बता रखा है तेरे ते, मेरे ते बिना पूछे बात ना करया कर किते। तो मैंने इस तरह वाली। तो मैंने राजी खुशी की करी है बात, किमे कोनी कही, बस आण की कही है, मखा आ जाओ ना। ओहो, आके जाओ ना, बेरा सै, बाबू 55 लाख रुपये मंगाए हैं। सालू ने तो कोनी बुला के राजी थी तू। फिर किमे न किमे तो मीठी मीठी बात तो बोलनी ही पड़ेंगी। हजम तो कोनी होती, पर बोलना पड़ा मन्ने, के करूं, घर जा पान। तू तो मेरे तै भी ऊपर सै, ठीक है। मैंने बढ़िया तने बात कर ली, आण की हाँ भर दी थी मैं। हाँ, राजी हो रही थी ना, बोली अब मेरे सुसरे तै पूछूंगी और आ जाऊंगी। पूछ ली सुसरे तै, आगी बस। सुसरा नाम कह दें दो बात। और माँ ने बोली, माँ बुला लूंगी भाई, नू कह दूंगी आसंग कोनी। माँ अपने तै भी ऊपर सै। फंडण है माँ भी। चल ठीक सै फिर। ये फंड नहीं करे ना, तो दुकान दुकान वाला नहीं, गाम, सारा गाम मांगैगा अपना रुपये। अरे बापा गाम वाला मांगैगा। इब कर्जे की बात मत ना करो, ठीक सै? ओहो। मुंह में धरना, सुथरा सुथरा बोलो किमे, अच्छा काम हो जा। 55 के 100 लाख रुपये आ जाए। हाँ, बस तो फिर। जो आने न वे आवेंगे। फिर चाय बनाऊं के रोटी खाओगे? भूख ए खत्म हो रही, तो सालू ने देखांगे, पाछे किमे खाया पी होगी। चल ठीक सै तो। घरां फोन तो करे कई देर होगी, भाई इब लग आया नी, बेरा ने के बात रही, कितनी देर होगी आड़े खड़ी ने। सारी दुनिया बस में उतरी थी, वा जा ली बैठ बैठ के साधना पे। बैठ ले। बैठ ले? क्यां तै बैठ ल्यूं? अरे सै कौन तू, जो मेरे आगे बाइक अड़ा दी तने बिना काम? बेबे, मैं सूं और कोई कोनी। इस तरह हो रही जणा तो मतलब किडनैप करण आया सूं। अरे मन्ने कह सै, बता मेरी के गलती सै? ये डाठा क्यों मार रहा तू लामणी करण आली ढाल? डाठा तो न्यू मार रहा सूं, अपना गली में काम चल रहा है, अर धूल उठे थी, तो मैं डाठा मार के लिकड़ना पड़ा, वो फोड़न लाग रहे। फिर बता ना भाई, मन्ने के बेरा, मखा बेरा ना कुण आ गया, मन्ने नू कहा बैठ ले। चल, कई देर होगी खड़ी ने, मखा इब आवै सै, इब आवै है। माँ घर आई होगी, मन्ने पक्का बेरा सै, सवेरे की बाट देखते होंगे मेरी। कल लेकर थी फोन पे, आ जा, आ जा, आ जा, आ जा। मुश्किल तै तेरे जीजे ने मना कर फिर आई हूँ भाई, टेम में कोना था। पर क्या करती मखा, चाची नू कहती बीमार हूँ, तो जाना जरूरी हुआ मन्ने तो। ले, ये अपना भतीजे ने खिलाऊंगी, हैं? आई तो सूं एक दो दिन, पर नू सै रंग चा पूरे कर जाएंगी पीहर आले। अर कोई आता हम भी आ जाया करो, मैं तो मुंह पाड़े बाट देखी जा सूं, गाम का रुख ए कोन दिखा मन्ने तो। और छोरे की तबीयत पाणी तो ठीक सै ना रे? देख रे भाई, बचा के चला, थोड़ी कम स्पीड में चला ले तू। कदे तै आदत सै तेरी या कति बाइक ना भजाण की। तेरा जीजा तो कह था, अगला मैं छोड़ आऊं, फिर मैं कहा, तेरा काम खुंडा का उड़ै आ जाएगा संदीप लेण में। फिर आ गई भाई मैं तो। अरे इनने भी नया घर बना लिया। हम रहा करदे, देख, मेरा ब्याह पाछा आधा गाम बदल गया। ओए भाई, ये गाल कोन्या सुधरा इस गाम की, तो सरपंच डुबोड़ा इस, और तो सारी चीज ठीक सै। ले भाई, बालकां की भी छुट्टी हो ली, सवेरे चाली थी, सांझ ने बड़ी सूं घरां। इतना तो दूर भी कोनी, साधना में खुंड जा सै, सारा टेम खुंड जा सै। कहे तो बस मिलने कोनी, मिलेंगे तो भरे बिना ना चालें। मैं तो उल्टी पड़न हो गई थी सारा राह। चाचा राम राम। अरे किमें सै, ब्याह भी सै के आड़े? मोनी और का किमें प्रोग्राम लाग्या मन्ने तो। बस रे भाई, रोक दे रे। अरे लाट साहब, मन्ने तू नू बता, तेरे हो के रहा सै? हैं? क्या हो गया? के हो गया ना? अरे सारा राह हो गया, मैं बोलती आऊँ, बोलती आऊँ, छोरा बातां के जवाब कोनी देंदा। किम्मे कोनी बेबे, इसी कोई बात। अच्छा, तो ये बाण तै बात भी लकोण लाग्या तू, बात क्यूकर कोन्या? अरे तेरी तो जबान है ना, बाड़े कोन्या बड़्या करे भीतरले में, चपर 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 सर में दर्द कर दिया करे। अर वो छोरा आज बोलदा ही कोन्या, के बात सै? बेबे, इसी कोई बात कोनी, क्यों दिल पर ले रही? घरां बैठ के बतला ले, राह में के बतलाणा लगा था? ना भाई, देख, मैं तो भीतर बड़ूंगी जद ए, जद तू मन्ने खुल के बात बताओगा। अरे किमे तो बात सै, अर मन्ने तो देख्या, राह में किते किमे काम कोनी चाल रह्या, तो सारा गुद्दी लकोंदा आया सै, क्यों? के हो गया? बेबे, तन्ने के बताऊं? अर जब पूछे है, तो ले सुन ले। गाम में 35 लाख रुपये कर्जा हो रहा अपना। ठीक। 35 लाख? जिब्बे डाटा मार के गया था, जिब्बे मुंह लकोंदा आऊं था, अर जिब्बे चुप था कि बेरा ना कौन पिछाण ले, कौन पकड़ ले राह में। तो भाई, देख, अरे इतना मोटा कर्जा नू कुकर हो गया? अरे भाई, कर्जा हो रहा तो मुंह लकोए के बात खत्म हो, नू बता, गाम राम में रहो हो, लोग घर आ लेंगे। बेबे, घर आली सुलटी जा, राह में पकड़े, तू भी गेली थी, जा तार, तो अच्छा थोड़ी लागे। अरे इतना कर्जा क्यूकर हो गया? अर चाची ने तो कदे जिक्रा भी ना करया, कदे भनक ए ना लागण दी, अर कितने कर्जे में डूब रहे हैं आप ही। बेबे, कर्जा के बेरा पाटा की ढाल हो जाए, किमे तो एक बार बालक होए, जिब लाग गए, दिक्कत सी हो गई थी छोटी सी। मैं बेबे ने क्यों दुखी करा, क्यों बतावा तो। अर जिब तेरा ब्याह करया था, वो आधला किल्ला गहना धरया था, हे, वो माँ ने छुटवाया था जिब, जिब भी घणे रपी लागे थे ना, तो नाट गया था, नू बोला, "मैं किल्ला दूं कोनी, इबकी बार हिसाब करना पड़ेगा।" जिब ठाए थे, और निन्ना निन्ना करके कर्जा में कर्जा होंदा चला गया बेबे फिर। अच्छा रे, तो भाई लुके के काम चाले है, यो कर्जा तो उतारना पड़ेगा, जो होया सै तो है। बेबे, जिब्बे तो लाग रहा हूँ, दिखा कोई काम बने जा, बने जा। कई काम, मैं तो फैक्ट्री में भी जा सूं, फैक्ट्री में हो गया है, घर का खर्चा चल रहा ना है। भाई, फैक्ट्री वाले 10-12,000 तक के हो, रसोई का खर्चा चल जा, वो बहुत सै। नू सोचूं था, ये बड़ा मोड़ पे एक प्लाट बिके सै। हाँ। वो प्लाट ले लिया ना, तो उसमें होटल खोल लिया। अर मेन रोड है, हाईवे है, होटल इसा सुथरा चल रहा है। हाँ, तो एक के दम में कर्जा धो जाएगा। हैं, होटल बनाए तो उतर जाएगा कर्जा? और की, कर्जा भी उतर जा, सारे काम सोहनी ढाल का हो जाएंगे। फिर चल बेबे, भीतर ने। तू आड़े क्यों खड़ी सै? हाँ, माँ बाट देखदी होगी। माँ, माँ। हाँ। के हो रहा है? के बात सै? चा नहीं बनवाई के तू? कौन बनवाओगा चा? हैं, कितनी देर तै तो मन्ने हो गया आड़े बैठी ने। तू एक बात बोले सै और फिर सदमे में चली जा सै। के बात माँ? धक्का थोड़ी आके बड़ी हूँ। अक भला के राजी कोन थे, उई आगी मैं। के बताऊं बेटी, तेरे बताया सहारा तो ना हो किमे। बात तो इसी हो रही है घर में, ना तो किते जी लागता, ना किसे तै बतलाण में जी करता। अर लिकड़ के तो कित जावां, किते ठिकाणा है कोनी। क्यों री माँ, इतना माड़ा मन करके क्यों बोले है तू? के बात है? तेरी तबीयत घणी तो खराब ना हो रही है? तबीयत तो बेबे खराब रहेगी। यो तो यो छोरा है, यो बेचारा रोई जा है। अक माँ कर दे थोड़े बहुत पैसा का जुगाड़, किमे कर लूंगा काम धंधा। माँ, किमे बेबे, वा ए बात सै, गाम की इतनी कर्जा ला ले, कर्जा सिर हो रहा है। वो तो तेरे ब्याह का उतरया ना है। किमे वो बेबे, थोड़ा बहुत ठाणा पड़ा है, के करा, तो काम तो कोन चाल रहा है किमे। बतावै था माँ मन्ने संदीप एक बार। अरे बेबे। देख्या मन्ने भी उसकी हालत घणी खराब लागे थी। ये तो मेरा एक ही जी करा है, मैं एक बार छोरी ने बुला लूं, फिर तो के बेरा इस घर में आण पावेगी कि ना आण पावेगी। क्यों माँ? नू कह तो बोले था, दलाई घर सै, अर नू घर के जागा? उतर जाएगा माँ कर्जा, घर के बारे में ना सोचो तामी। घर तो देणा पड़ेगा बेटी। माँ, नू थोड़े डिगाया कर अपना घर, कड़े रहोगे फिर उम्र भर? बेटी, अपना सिर पर तो चांद भी गेर लेंगे, पर यो कर्जे तले दब के कोन्या जिया जावे। देख, साची बताऊं बात, मन्ने तो बहुत शर्म आवे जो गाल में लोग टोकैं ना मन्ने, बस सिर ठा के चालण की हिम्मत नहीं रहती। कसर तो किमे रहती कोन्या और कह्या किमे जांता कोन्या। इब तो यो बस एक घर सै, इसने बेच दूंगी, किमे हलवा हो जाएगा कर्जा, किमे माँ, ये छोरा किमे कर ले। क्यों माड़ा मन करे तू? अरे कोन्या घर बिकै, अगर भगवान चाहोगा ना तो उतर जाएगा कर्जा। ये जी तै भारी थोड़ी सै कर्जा। जी तै भार्या कोन्या शालू, पर तू न्यू देख, बिना कमाए कित तै उतर जाएगा बेटी? किमे म्हारा न्यू तो सै ना, औली बौली कमाई छोड़ के जा रहा है। हम तो एक एक वाए बात सै, कदे कदे तो इसा टाइम आवे बेटी, चटनी गेल्या रोटी खावां। ए माँ, तू रोवे ना, सब तै पहले तो चुप हो जा। तन्ने क्यों ना बुलाती मैं, न्यू ना बुलाती, मखा मेरी बेटी ना के, के दूंगी मैं? बेटी थी तो जानती है ना, भी दो पैसा का सहारा चाहिए, वो भी कोनी। अरे माँ, मैं को लेण देण की भूखी ने, तू चुप हो जा। अर करांगे, घालांगे किमे हल, नू थोड़ी, इब माँ आगी ने, बोल बतला के घरे घालांगे किमे, नू थोड़ी घर जाण देंगे। तू चुप हो जा। तेरे आया तो के है, तू तो माया वाए बात सै। बेटी है, दो दिन डटेगी, चली जाएगी। पैसा की दबड़दा तो दिन रात कोन्या सोण दे रही। कित कुएं में पड़ूं, एक आधी बात इसा जी करे शालू, जान दे दूं बस। माँ, तू बावली सै, तू दोबारा नात करेगी के मन्ने? हैं? क्यां तै बोल्या करे इसी बात, तुझे लग गई? बेटी, मैं तू चुप कर, तू बता। करांगे किमे, तरवावांगे कर्जा भी। भाई ने तन्ने नू थोड़ी छोड़ूंगी मैं। हाँ, ये मरण मरण की बात ना करया कर तू मेरे आगे। राहुल, पैसा तो आनी जानी चीज है, माँ बाप थोड़ी मिले हैं। और मेरे तै अच्छा कौन समझ सके इस बात ने? चुप हो जा। भीतर जा, तेरी भाभी होगी चाय बनवा ले। तो तू चुप हो जा तो। चुप सो जा तू। तू रो कोनी भी। ना, कोन्या रोऊं। अपनी बेटी पे भरोसा है ना तन्ने? कति पक्का भरोसा है। हाँ, राह घालूंगी मैं किमे, तू चुप हो जा। ठीक है बेटी, जाओ, बालक ने ले होगी भीतर। ठीक ना के मेरे गोली लग रही है बेटी, तू पीसा की हाँ भर दे, ठीक है, ठीक बता, मेरे की बिजली पड़ रही है, दाऊं हट्टी कट्टी सूं, अच्छा खाऊं गजड़ गजड़, बस तेरे पीसा की बाट देखूं, तू कुड़ बर मुंह खोलेगी अक माँ, मैं दूंगी तन्ने, तार कर्जा। वा बात बेरा ना तू कुड़ बर कहेगी। जीजी। हाँ भाभी। क्या हो गया? क्यां तै माड़े माड़े बैठे हो, उदास सा मन करके? ना, कुछ ना। ले। मैं तो माँ की है ना, सोच सोच के सर पाटण लग गया। तम मन्ने नू बताओ, रोज फोन पे बात करो मेरे गेल, एक टाइम भी इसा नहीं होता कि मैं फोन ना करती या तम बात ना करते हो। तमने बताई नहीं आज तक घर के के हालात हैं, हैं? अरे माँ तो मरण तक का सोच रही है, इससे भुंडा मेरे खातर और के होगा भाई? थमने के बतावां इब, मखा आड़ै हम तो दुखी सां ए, थमने भी क्यों टेंशन देवां? कम से कम थम तो सुख शांति तै रोटी खा के सो जाओ हो। थम तो चल आज आए हो, अड़ै तो मैं रहूँ ना, मन्ने बेरा है कि हम किस हाल में रहवां अड़ै। इब ये दोनों माँ बेटे रोण लाग ज्या हैं, इन्हें चुप कर करके मैं तो छक ली। बता मैं के करूँ? मैं खुद नू सोचण लागी कि मैं ही खा पी के मर जाऊँ, मेरा बस की कोन्या इनका दुख देखना। सारे बावले हो रहे हो के? इन्हें तो माँ कहवै है, अब मैं कुछ खा पी के मर जाऊंगी। इन्हें भाभी तू कहे, यो कोई हल थोड़ी है। अरे मरे पाछे भी अपने बाबू के नाम पे दाग लाग जाएगा। तो और के करां, यो दाग लागण लाग रहा जिंदे जी, यो देख लिया। अरे गेट खोलां जब एक मांगणिया खड़्या पावै है, एक घर ना आवै है, दूसरा जावै है। समझूं मैं थारी दिक्कत, पर तमने पहले जिक्रा ही ना करया मेरे ते, ना किमे हल काढां अर थारी नणदोई ते बात करते हैं। Our new कह्या करै, मिल बैठ के बैठे ना बात करे, जब भी हल लिकड़्या करे। इब तम तीनों एक उस कुण में बड़ के रोओगा, एक उस कुण में बड़ के रोओगा, क्यूकर बात का हल होगा नू? तो और के करां, कोई चारा तो कोनी। इसतै अच्छा तो मैं तो नू कहूँ हूँ, अक तीन सल्फास की गोली लियाओ, अपना खा के मर जावां, रांद कटेगी। भाभी। मर जाएंगे मांगणिये। पागल है के तू? तो और के करां इबे, नू बता दो ना। तू तो समझा उनने, तू भी उन जिसी बात करे है। समझाए तो बात बन जाए के, समझाए तो मांगणिये कोनी आवेंगे। कितने समझावां, छक लिया हम समझा समझा के एक दूसरे उतर जाएगा कर्जा भी, अर तू चिंता ना करे। मन्ने तो आज बेरा पाटा है मेरे परिवार के ये हालात हैं। जब पहले बेरा पाटती तो आज एकली थोड़ी आती। एक आधी बार तो इसा हो जा है कि चटनी गेल्या रोटी खाणी पड़े है, वह भी थोड़ी थोड़ी। और छोरे की हालत खराब हो रही है, इस तो दवाई दिवाण के रुपये कोना। भाभी, देख, मन्ने सच में पहले बेरा ना था, और आज मेरा परिवार इतना दुखी है, मरण की कगार पा रहा है, और फिर मैं सुख ते रोटी खाऊं ने, तो धिक्कार है वो रोटी मेरे पर, वा जिंदगी धिक्कार है मेरे पर। अक मैं तो खुशी ते रहूं, और अड़े मेरा परिवार जी पे बात आ रही है। हे पागल, तू क्यों टेंशन लेण लाग रही है? हम बैठे रहे, हैं? क्या हुई? म्हारा होंदी तू दुखी रहेगी के? तू तो कम से कम सुखी रहे है। के बात भाभी, थारे फर्ज है मेरे खातर, मेरे कोई फर्ज ना है थारे खातर और अपने परिवार खातर? मेरा दोनों का भतीजा बिना दवाई पाणी बीमारी में पड़ा है। मेरी भाभी, मेरी माँ, मेरा भाई मरण की बात करे, इस तै घटिया बात के होगी मेरे खातर? और तम चिंता ना करो, बेटी कोनी, एक बेटा बन के देखियो तम, तो यो कर्जा सारा तरवा दूंगी मैं। जीजी, किसी बात करण लाग रहे हो? रे, हम छोरी का खावांगे के? अरे, छोरी का खा के कित जावांगे, कित हिसाब देवांगे? देख, मेरा तो मन मानता नहीं सालू। देख, आज तो कह दी, आइंदा ना कह दी इसी बात। भाभी, कुण कहता हमने छोरी के रुपये खाओ तमी? हे, मैं थारी साथ दूंगी, थारा हाथ में जब हो, जब दे दियो मेरे उल्टे। अब मैं थारे पर नू थोड़ी कहूंगी, घर छोड़ दो मेरा, तमी ब्याज भरो। उन चीजां तो बचोगे ने। देख, मेरा मन नहीं मानता कती, इब तू अड़ती हिसाब लगा, कल मेरे घर के जरूरत पड़ जाएगी तो मैं दे आऊंगी के? मेरी तो ओड गुदड़ी कोना ना, कितना दे के आऊंगी मैं? जाए तो बात है, थारे धोरै ना होंगे तो तम कितने दोगे, पर मेरे धोरै है नहीं बे। देख लियो, थारी मर्जी है। देख, मैं तो कहती कोना, देख। कुछ कोनी, तम घणा ना सोचो, अर किमे छोरा छोरी कोनी, ठीक, अपना परिवार है, एक दूसरे खातर जापी नहीं करांगे तो कौन करेगा? ठीक है? चल ठीक। हाँ जा, माँ ने भी दिया चा, रोवे है बाहर बैठी, अर नू के भीतर भेज दे मेरे धोरै। और के करे, बेचारी का कर्मा में रोना लिख रहा है, किस्मत में सुख तो कोन्या, कदे सुख ना देख्या बेचारी ने, कणा आधी होली। देखे ने, पूरे परिवार में के विपता पड़ी है। अरे, जब मेरे माँ बाप मन्ने छोटी सी छोड़ के मर गए थे ना, उस टाइम इसे माँ ने झोली में ली थी मैं। मेरे ते माँ बाप का प्यार दिया, परिवार दिया, सुथरी ढाल ब्याही थी। और आज मेरा नंबर है अपने कर्ज उतारण का। हाँ रे, ओह कुत्ते, इब क्या तो भूंडा मुंह करे बैठा है। 35 लाख रुपये मांगे हैं तने, डूब गया तू तो जमाए। और 55 के 55 मांग लियो। अरे तो थोड़े मांग लिए है। अच्छा, थोड़े। माँ, बेटा किसका हूँ? कर्जा कर्जा नहीं, सारा सिस्टम बांधांगे आपां तो। के बात है, भी कड़ा घबरा रही है। अरे मेरी माँ होया बस डरा ना। काम तो डरती कोन्या, डरती कोन्या मैं। मन्ने तो पूरे रंबे मचाए हैं उसका आगे। रो रो कर मखा न्यू सै, वो सै, यो सै। कति जमा रुआ दी थी मन्ने। अच्छा। हाँ। देखो, कदे मन मेरे ले 35 धरे रह जा, तेरे आँखां पानी धरे रह जा। सही। मेरा ने के होगा, के नहीं। ये तो उससे क्या दिमाग काम करेगा। टेंशन क्यों लेण लाग रहे हो थम? ओहो, या भी है कि मुंह ले लो भाई, नए चांद की राम राम। नए चांद की राम राम कोनी माँ, नू सोच ल्यो मछली जाल में फंस गई, नू समझ ल्यो मछली जाल में फंस गई। साची बता देना है। सच्ची में माँ, झूठ थोड़ी न बोलूं मैं, इब्बे ही पानी मार के आई हूँ। सही करे यो काम तो। नू तो ना। बहू किसकी से यार? ए। तने पानी मारया कि माँ अच्छा सा बना के खुआ दे है और जी राजी हो जाए, पर बना के तो खुआया है, फद्दू बना दिया। तू भी माँ समझती कोनी, इतनी समझदार होके भी। ए, बस मैं तो उस दिन समझूंगी बेबे, जिस दिन 35 लाख रुपये कति गोज में होंगे। के बताऊं भाई, मैं तो बस ए माँ, ये कितनी की रोगी, नू देख ले तू। अरे तेरी तबीयत खराब हो जाएगी। अन्ना धोरै कोनी म्हारै, कित्ते दवाई दिवावांगे तने। माँ संभाल अपना आप ने। बावली हो रही है के माँ? अरे तू करो ना इसने चुप। नू बता, तने क्या तेरे बेबे ते कही कि रुपये दे दियो? तने बेरा है, भाण बेटी ते दिया करे, लिया करे के? अरे नरक में भी जगह कोनी मिले। या बात तो मैंने कह दी थी, मैं क्या खातर लूंगी रुपये? अरे यो तो पहले पछताण लाग रहा है, अगर मेरे तो कही गई, और न्यू तो मेरा भी बुद्धि भ्रष्ट होगी, अगर मैंने बेटी आगे न्यू कह दी, अगर बेबे म्हारा कर्जा सर है। उसके मन में क्या होगी माँ, कि मेरे रुपया आंदी। ताई नै जीभ काढ दी। इसतै अच्छा भगवान ठा ले, छोरी के रुपये खाण तै अच्छा। मैं तो आपने कहूँ, एक गोली लियाओ बेटा। अर खा के सो जावां। लोग नू नहीं कहे कदे, तड़कै नै बेटी के रुपये खा गए। क्यों तोड़न लाग रही ने? हैं? के बात हो रही है? किते ना आग लागी इनकै तो तोड़न नै। स्याणी, आग तो कोनी लागी, पर भांडे नै बगा बगा मारै है। किमे बात हो रही के? अर आज ए गई थी, आज ए उल्टी आगी। के बात हुई? बात तो बस पूछो ना, मैं तो चिंता हो रही है। चिंता हो रही है? हाँ। किमे दिक्कत हो रही है के? मन्नै है ना। माँ तो ठीक सै? कड़ै ठीक सै, वे ठीक होंदे तो क्यों आंदी मैं उल्टी? तो उठै रहणा चाहिए था तन्नै, उठै बातचीत करनी चाहिए थी, संभालने चाहिए थे अगले। बातचीत करके आई हूँ अर संभालने पड़ेंगे, जब तो थारे धोरै आई हूँ। तो डॉक्टर दिखा आ ना, किमे दिक्कत हो रही तो? बीमार कोन्या वे। फिर? वो किमे तो देखो, मेरे ब्याह आला कर्जा था। अच्छा। हैं? और किमे छोरा होया अर फिर घणा ही मतलब उलट पलट करया, वो किल्ला गहणा धरया था, जब किसे पै ठा के गहणा छुटवाया, तो 35 लाख रुपये कर्जा हो रहा उनका। 35 लाख? हाँ, अर नू कह्या करैं, नीचे टूक ऊपर आंसू, वो हाल है उनका तो। जिस धोरै बैठे नै, वो ही रोण लाग रहा है। मेरे पै तो उनका दुख देख्या ना गया, कह के तो आई हूँ। मैं कहा, भाई, हम किमे हल काढांगे, किमे तो सारा लावांगे। सारा लगावांगे? मतलब तू रुपये यहाँ पर क्या ही की? तो या तो सीधी बात है, सारा तो रुपया तै लागेगा जब कर्जा हो रहा है तो। अर इब तो अपणे धोरै रुपये हैं भी, वे बेचारे एक एक टूक नै मोहताज हो रहे हैं। हम आड़ै बढ़िया खाण पीण लाग रहे हैं, अच्छी बात थोड़ी है। पाछै दे देंगे अपणे उल्टे जब उनकै होंगे। स्याणी, तू 35 लाख की बात करै है, 35,000 की ना करती। 35,000 हो नै तो दिए भी जा अर लिए भी जा। 35 लाख बहुत बड़ी रकम हो जाया करै। अर एक बात बताऊं तन्नै, बड़े बूढ़े कह्या करै, रिश्तेदारी में रुपया दिया, रिश्तेदारी खत्म। अर यारी दोस्ती में रुपया दिया तो यारी दोस्ती खत्म। जब वे गोली खा लेंगे तो रिश्तेदारी तो ही खत्म हो जाएगी। अर तू के चाहवै सै, मैं अनाथ हो जां के? अर रही बात रुपया की, अर एक बात बताऊं, अपणे घरां 55 लाख रुपये धरे हैं, 55,000 तो कोना धरे। अर के होगा जब 35 लाख का सारा ला भी देंगे, अर 35 लाख तो छोड़, उन्नै ऊं रुपये ना चाहिए। उड़ै म्हारै मोड़ पै एक प्लाट मिला है, अर बेचारा नै होटल करणा चाहवै सै उड़ै, कमा के खाण की नीत अगले की। अर जे इब भी तम सारा नहीं लगाओगे तो किस नाम के रिश्तेदार सो, हैं? स्याणी, मोड़ पै प्लाट मिला है उसनै, होटल उसनै करणा, उसमें अपणा के फायदा होया? अपणा फायदा जिद होवै, अपणा गाम में आपी जमीन लेवां, ओहो। आपी उसमें किमे कारोबार करां। अरे मैं तो किसे की नौकरी करण लाग रहा सूं, अर आपी उन रुपया नै किते बरत द्यां। कंपटीशन कोनी चाल रहा, अक किसका फायदा और किसका नुकसान, थम समझते क्यों ना? मेरा परिवार मुसीबत में है बे। अर एक बात बताओ, थारे घर में जितने भी टोटा नफा हो, मैं साथ ना देती? स्याणी। हैं? तेरे बाबू नै अपणा बाबू ना मानती? मानना सै। फिर थारा भी फर्ज बणै है, अर जे तम मानते नै तो नू कहंदे, अक कोई ना, रुपया का के, आज तड़कै फेर आ जाएगा, देते। स्याणी, इन रुपये मैं हाँ ना भर सकता। क्यां तै ना भर सकते भाई? मेरे रुपये कोन्या, मेरे बाबू के रुपये सैं वो। मेरे रुपये होंदे ना तो आधी रात नै लेके जा तू, तेरा मेरी बात सुन ले फिर, बहुत होगी। जे तू इसी भीड़ पड़ी में मेरे घर का साथ ना देवेगा नै, तो मन्नै के पड़ी है, मैं भी अपणे घरां चली जाऊंगी। याद रखिए इस बात नै, तेरे ढूंढ का ताला लाग जाएगा। बावली बात। खरीद लिए फिर तू जमीन। देख ले, उल्टी बात करेगी, चिंगर के खड़ी हो जाएगी। सही चिंगर रही हूँ मैं। अरे मेरे घर के तो मरण नै हो रहे, गोली खाण नै हो रहे, अर तेरे किते जमीन खरीदण की लाग रही। फिर इन्हें काम करिए, उस जमीन पै मेरी समाधि बनवा दिए तू। तो रो ना तो, ठीक सै नै, गुस्सा ना होया कर, तू रूस के बैठ जाएगी। बेरा के, लुगाई का घर नै रूसणा है ना, बर्बादी की राह होया करै। अच्छा। यदि एक बार लुगाई रूसेगी ना, तो 10 गुणा नुकसान हो जाएगा घर में। आदमी का भी फर्ज बणै है, अगर लुगाई कै के दिक्कत है, सोचै समझै, फिर उसनै हल करै। मैं भी उनकी गेल गोली खा जाऊंगी, पहले बता दूं। बाबू तै बात करनी पड़ेगी, जिद होया करै इसका हल। कर लो बेशक बात, मन्नै रुपये चाहिए, आज ए चाहिए। चल तो, आजा। तन्नै रुपये चाहिए। अभी तूड़ी में पाणी आवै सै, अभी बनवाणा पड़ेगा ढारा। बाबू। हाँ। ढारा तो टूटेगा ही। टूटेगा बेटा, के बात है? बाबू, ये तो फालतू बात करै हैं, ठीक? मैं फालतू बात ना करता, फालतू बात करै तै। ओए, उरै नै सुण, बहुत ऊंची आवाज में क्यों बात करण लाग रहा सै? अर मैं बैठा, हैं, तन्नै दिखदा कोनी? बात के सै? बात के होती, इसतै पूछ ल्यो, के हो रही सै बात? बाबू, खामखा छो मारै, बात तो जमा नू मान सै। एक बात बताओ, मेरे भाई कै कर्जा हो रहा सै, उड़ै नै मरण आले राह हो रहे हैं। मन्नै नू कह दी, मखा एक बार एक काम करिए, रकम तू दे दे, अगला धोरै होंगे जब उल्टे दे देंगे। मानने नहीं रहे, अड़ के बैठे हैं कती, नू कह मैं तो कोन्या दूं रुपया, इब्बे किल्ले खरीदूंगा। बेटा, बात तो यो ठीक कह सै, रिश्तेदारी में रुपये दे दे ना, तो रिश्तेदारी खराब हो जा सै। गाम में कितने केस देखां, कितनी पंचायतां में जावां सां, एक बार रुपये दे दो, फिर आगले तो मुंह तै ही बात कोनी करें। बाबू। इसे काम हो जाए हैं। बाबू, हाथ की पांचां आंगली बराबर ना होंदी, ठीक सै, आदमी आदमी देख्या जा है, और इतनी बड़ी तो रकम भी कोनी, खामखा ड्रामा बना रहे हैं। बड्डी रकम कोन्या, 35 लाख बड्डी रकम कोन्या बाबू, इन्हें तो छोटी ही बात लागे, 35 लाख। बोलो, 35 लाख। जब 55 हो ना घरां, तो 35 छोटे हो हैं। हाँ। हाँ बेटा, देखो, सोच समझ के काम करना चाहिए, नू आड़ तावड़ में काम नहीं करना चाहिए। तो बाबू, एक काम करो तम, ठीक सै, तम थारे रुपयां दाबी बैठे रहो, मैं मेरे घर के जाके सल्फास खरीद के दे दूँ हूँ। अक भाई, ये एक बड़ा है कर्जा वाला, दूसरा लिकड़ा, तम सल्फास खा लियो, ठीक है, थारा बस जागा अर उनका उजड़ जाएगा। ए बेटी, नू कोनी कहंदे हमें, तू तो ओला बड़ बात ले पड़ी। साची कहूँ बाबू, और के? इब सा भीड़ पड़ी में सारा ना लगाते। ये बात सै, ये बात भीतर होती, ये बात बाहर ना सै इसकी। ये नू शर्म लिहाज कोई ना, बाबू तै के बोलण लाग रही, के बताण लाग रही सूं, के कहण लाग रही सूं? कोई बात कोनी भाई, शांति तै बतलाओ। तम मेरे पे पहुंचाओ कि नहीं पहुंचाओ, देख मैं खुद चली जाऊं इस घर तै। यो बाबू रहा, पूछ ले। कोई बात कोनी बेटा, घर में रोला कोनी करया करे सैं। देख। ना, ना बाबू, जब मेरे घर क्यां का ना है ना, तो मेरा क्या होगा तड़कै, मैं तो जाऊं। ना, सुन तो ले बेटा तू। देख, मुसीबत पड़ रही सै ना, तो देख अपने भाई रिश्तेदार सैं, चौधरण सैं, मैं के नाट्या थोड़ी सूं, मतलब बात बताई सै बेटा। फिर एक बात कर लिए, रपिये तो दे देंगे, लेकिन उन्हां नै नू कह दिए, चाहे रपिये दो 6 महीने पाछे, लेकिन टाइम पे दे दें, क्यों फिर आप ही नै भी जमीन लेणी सै। दे देंगे बाबू, वह हाँ। व्यवहार थोड़ी खराब करेंगे। अरे यो नौकरी करे सै थोड़े बहुत की, यो भी आपका किमे धंधा जमा ले, तो घर का काम की होड़ कोनी हो बेटा। बस तो कह दो बाबू ने जाके, अर इबे पहुंचावां रपिये। देख ले बेटा, तमने ही करना सै, मैं तो कै दिन का सूं। अर भाई बेटा, बोड़िया कह सै तो मान ले, रिश्तेदारी का काम सै। बाबू, मैं तो मान गया, हमने हाँ भर दी, तो मेरा ना नाटना, ना नाटना बराबर हो लिया ये तो। ठीक सै, जा गिण ले रपिये। बेटा, नू है, किसे के मुसीबत में काम आणा चाहिए, हैं? इब अपणे धोरै ना तो हमारे भी नाट जावां रे। किसे को कालजा तो कहण लाग रहा सै, मन्नै बेरा सै, तूने धमकी दी है, उस टाइम तो ना भरी सै, ना तो तै रपिये देणी है तो कोनी, एक तन्नै तेरी माँ बेच राखी है, उसके रपिये नू दे देगा तै। अरे बेटा, बेरा तो सारा सै मन्नै, फिर एक बात बता, मैं तो धर्म संकट में पड़ गया, देऊँ तो भी मर गया, ना दूँ तो भी मर गया, सारी देखणी पड़े बेटा। घर बसाणे चक्कर में रपिये दे दे। ठीक। अरे तो घर ना उजाड़ द्यां, या बहू देख किसी बात करण लाग रही सै। अरे भाई, आजकल बालकां के कोनी सुहाण, मान लिया किमे चूक कर दे, तो फिर के रहेगा रे, ये रपिये आड़े धरे रह जाएंगे। ठीक सै बाबू। हैं? हाँ, हाँ भर दी, तो ही फायदा भी। कोई बात कोनी, तू भी नाराज ना हो, ठीक सै ना? अर देख भाई, उनमें मुसीबत पड़ रही, कोई बात कोनी, फिर उन पर कदे होंगे, कमाओगे तो दे देंगे अपने, और के बणा है? ठीक सै, अर किमे ना कहिए बहू नै। कोनी कहंदा बाबू, छोड़्या हुआ ने, रुपया दे के ने भी गए। दे या भाई, के करां? बता, कई बै इसी आंट लाग जा सै, अर गोल गांठ लाग जा सै, अर खुले भी कोनी, किम्मी कोनी हो। बाबू, के बोला डॉक्टर? के रहेगी फेर इब? करड़ा काम हो गया, डॉक्टर तो नू बोल्या, बहुत घणे रपिये लागेंगे, अर ना रपिये दोगे तो बचना मुश्किल सै। तो बाबू, चोट ज्यादा लाग रही है, हैं, ट्रीटमेंट में रुपया तो ज्यादा लगेगा। बेटा, बहुत घणी लाग रही सै, अर जै ना रपिये नहीं दिए ना, तो ठीक होना मुश्किल सै। तू एक काम कर, तेरे पीहर फोन कर अर वो रपिये मंगा जो दिए थे वो। हाँ बाबू, ठीक कहो तम। इब तो अपने धोरे की यो राह बच गया। मैं भाई धोरे फोन करूँ, भेज देगा वो रपिये, अर अस्पताल में भी चल्या जागा। कम तै कम हांडण फिरण कोई तो होना चाहिए ना उड़े। ठीक सै बेटा, बात कर तू। देख, ये तो मजबूरी होगी अपने की, ना तो कोसे धार ने। बाबू। हाँ बेटा। 2-3 घंटे मार ले, ठांदे कोनी, के बात सै? ठांदे कोनी? हाँ, हाँ। हाय, नू किस तरह कोनी ठांदे? फेर मिला। मिलाया तो सै बाबू। बाबू, तो फोन बंद हो गया। ले, बंद हो गया। स्विच ऑफ बोलण लग गया, पहले ठाया ना। बेटी, इस फोन ने तो छोड़, बेरा कोनी के खराबी आ रही हो, उनको आगे के रेंज रेंज कोनी आवे। अर तू है ना, ये फटाफट जा अर ल्या पीसे भाई, अर मैं गाम में जा सूं, औरां पे ल्याऊं किसे पर। हाँ बाबू, ठीक है तू, ये मन्ने जाना ऐसे ही सै, ये फोन के भरोसे तो ना बैठ सकते ने। हाँ बेटी, चली जा, डॉक्टर नू कही सै, अगर सवेर ताई जमा नहीं कराए ना रुपये, तो फिर इलाज भी मुश्किल हो जाएगा। ले, मैं गाम में जाके आऊँ। ठीक सै बेबे, कर ले काम। ए सुनीता, तेरे ते हजार बै कह ली, ए बुहारी ना काढ्या कर, ना काढ्या कर, क्यों दुखी हो रही है? पर के बात है, गधा कुरड़िया ए रंजा है। मैं कहूँ कितनी बार माँ, एक नौकरानी राख लेंगे। तो दुखी होण की आदत पड़ रही। और तू भी भाई रहे। एक बात बता दूं दोनों माँ बेट्यां नै, ये सारे रुपये ना थोड़े दिन चालेंगे, घणे दिन कोन चालदे। वा किमे काम कोन करके दे, और उसका काम मेरै पसंद भी ना आवे, मैं तो अपणा आप ए कर ल्यूंगी। रहण दे ना माँ, न्यू ए दुखी होण की आदत पड़ रही है, अर होण दे दुखी। इसमें दुखी होण आली कौन सी बात होगी फिर? भाई, इसने तो जो करणा है वो करणा है। तू मेरा एक काम कर दे बेटा, इस खोसड़ा में आवाज कोन्या आंती, माड़ा बलसर का फोन ल्या के दे दे। ओ जिकै पाछै वो सेब छिप्या रह्या करै। अरे वो कुणसा होया करै, ओ जिकै पाछै सेब छिप्या रह्या करै। ए माँ। हाँ, वो ल्या दे भाई, ये तू ले लिए। माँ। ये के अड़ंगा है यो? ए, के बिजली पड़ गई? के हो गया? भाभी। भाभी? वो तो नणदोई का एक्सीडेंट हो गया। तन्नै भाभी कुकर कह, कौन सै? कौन भाभी? मेरे तो एक ए नणद है। और तू कड़ तै आगी? के बोलण लाग रहे हो? कौन हूँ मैं? हे माँ, समझा ले लो। अर तन्नै बेरा, थारा जमाई हॉस्पिटल में पड़ा, मन्नै रुपया की घणी जरूरत है। भाई नै कह के उनका अकाउंट में गिरवा दे तू तावली सी। हाँ, तू भी चाल हॉस्पिटल में। के बीमारी सै? कौन बटेऊ, किसका बटेऊ, क्यां का बटेऊ, क्यां के रुपये, कौन से रुपये मांगै है तू? माँ, नू कर, इसनै पकड़ के बाहर काढ नै। आ जा, नू ही भीख मांगी कोए भी चाल के नै। लेणा की तू? तू भी इनकी भाषा क्यों बोल रहा? तन्नै तो सारा बेरा नै। अरे, क्यां के रुपये कुण से? वह 35 लाख दिए जाते तो देते। 35 लाख? पागल हो रही के? तेरा लेके खा रखा किमे? ओ छोरा, थारे तै हजार बै कह ली, वो गेट ना फूक दिया करो, के सांकळ ला दिया करो भीतर की। आवै है कोई ऐरा गैरा नत्थू खैरा, वो ही बड़ जा है भीतर। बात सुण माँ। मजाक करो ना, तो टेम कोनी है मजाक करण का, तू समझ। ए, मजाक कोनी करते। क्या हो जाएगा, वो अस्पताल में पड़ा हुआ। हम जाणते कोन्या, कौन है तू? तू अपनी बेटी नै कोन जाणती के? कुछ मन्नै देख, के हो गया तू तेरा? ताड़ दे, मैं लुगाई पताई कै हाथ कोनी लाया करूं, मन्नै को ताड़ दे। 5 रुपया में गेट मत। तेरे तो बेरा ना। रास्ता गेट का, लिकड़ ले आड़े तै। क्या तू जबरदस्ती कर रही है? तू पागल हो रही है। तन्नै शर्म नहीं आती जब इतने बंदे तेरे तै के कहण लाग रहे हैं? क्यां के रुपये दे दें तन्नै? कौन से रुपये दे के भूल रही है के तू? अरे माँ, दिए तो थे। क्या के? ये गोली खाओ तो ये गोली? गोली? भगवान, हमनै इसा क्यों करा? हम गोली खा, गोली खा तू। यो के धंधा टोह राख्या मांगण खाण का? भाण भी दुआ हो जाएगी, रुपया की जरूरत है, तू मान ले। अरे कौन सी भाण है? बेटी कोन्या ना म्हारी कोई भी दुआ होण की। हाँ। जा। म्हारै एक भाण सै और वा राजी खुशी सै, ठीक है? जणी खणी नै बेबे ना बणाया करां हम, के राह चालती नै भाण कह द्या। चल तू लिकड़ ले। चल। हजार बै न्यू कह ली, गेट ना बंद कर दिया करो। गेट ना बंद करा माँ। मेरी बात तो सुन ले माँ। खोल दे माँ, या सांस लाज राख ले तेरी बेटी की। आए माँ, मेरा सब कुछ उजड़ जाएगा। अरे मैं कित जाऊँ? जो कर लिया था वो भी अस्पताल में पड़ा है। अरे भाई, खोल दे तू। एक सारे ना तो थोड़े बहुत तो कर दो। मैं किसका दरवाजा खटखटाऊं? जाओ। ये तो नू नाटगे जणू मन्नै जाणते ही ना हों, जणू तो उनका घर की छोरी ए ना हूँ मैं। हे भगवान, किसा दिन दिखा दिया तन्नै। हेलो। हेलो बाबू। हाँ बेटी। बाबू, नाट गए रुपये नै। नाट गए? मन्नै पिछाणदे भी कोनी, मार दिए धक्के मेरे। हाँ, के कहण लाग री बेटी तू? बाबू, इब के होगा? क्यूकर इलाज करवावांगे आपां? कोई बात ना बेटी, रोवै ना। अर रुपया जुगाड़ हो गया गाम में, मैं लिया दो तीन जगह तै। अर तू एक काम कर, सीधी कदम हॉस्पिटल में उठै आ जा, फिर बात करांगे। मिल गए रुपये? हाँ, मिल गए बेटी। हैं? ठीक सै बाबू, मैं इब आई। हाँ, हाँ। यो ट्रैक्टर भी ठीक करना पड़ेगा, ठीक के और लेने पड़ेंगे फूकने। और बेटा, और ये जोड़े क्यों कोन तने? तै क्या ना जोड़ा था भाई, नए नए ल्यावे। तने दुआ के ल्याऊंगा नया ट्रैक्टर, बढ़िया वाला। हाँ? संदीप भाई। और की? ओ भाई, इन्हें पासा जोड़ लिए। के ज्ञान है सरपंच साहब? मेरे तो ठीक सै। और सुना दे। तेरे ज्ञान के हैं? मेरे ज्ञान? ये सम्मन आ रहे तेरे नाम के भाई। सम्मन किसे आ गए? घर ना बैठे सै, ठीक। अरे अब तेरे खिलाफ एफआईआर दर्ज हो रही है। एफआईआर कौन दर्ज करवानी है? मैं घर तै बाहर ना लिकड़ूं। हैं? सालू ने करी सै, और उसमें नू लिखवा रखा है, तू किसी आदमी ने कुचल के आ रहा गाड़ी तले। कुचल के? इसमें तो सालू वाइफ ऑफ दीपक, इसमें तो ये उस सालू का नाम, मेरे ताऊ वाली छोरी का। भाई तू देख किसका नाम है किसका ना है, और मैं तन्नू कहूँ थोड़ा बच के रहा कर यार। देखना चाहिए था, तू एक्सीडेंट करया है, किस ढाल चलाओ गाड़ी, संभाल लिए, आज ये थाना में पेश हो जाइए भाई, वो म्हारा घर न घाटा गा रहे हैं। कोई ना सरपंच, इब तो भेज, फिर मिलांगे आपां। ठीक सै, संभालूं हूँ ना। हाँ। अरे, तने मारया हो? बताऊं ना, बोलती क्यां तै कोना? अरे बोलता क्यों ना? वो एक्सीडेंट तन्ने करया के? एक्सीडेंट करया तो मन्ने ही था, पर बात या है, मन्ने है ना जिवाण तै कोनी, मारण तै करया था। मर जा तो कोई रपी मांगणिया कोन था, पंडा छुट्या छटाया था। अरे कुत्ते। माँ, के हो रहा है? मेरे क्यों मारे सै? क्या मारा तन्ने वो? हैं? मारया तो मरया तो कोनी, बच गया। न्यू बेरा होता ना, अक वा न्यू आई है, तो 2-3 लाख रुपये आड़े उसके मुंह में ठूस के और उन्हें कर दिया चलती। तेरे पर कोई भी वो ना करे है, नाम ना आवे। देख इसके काम देख ले तू। बताना तो जरूरी ना समझते कि हम बता तो देते कम से कम है। अरे लुगाइयां के पेट में बात पचे है, जो मैं थारे तक बताए दूं। लुगाइयां तेरा साथ बहुत दे दिया, लुगाइयां ने, हैं? वो लुगाई रोवै थी जब तू 35 लाख का जिकरा कर रहा था, जब इब सड़ेगा जेल में। मैं तन्ने कहूं सूं, इब भी किमे ना बिगड़या है, साइड दे ना सटक ल्यो और माफी मांग ल्यो उसकी। हाँ। शालू के पायां में पड़ जाओ और बन जाओ फिर वही। हाथ पैर जब भाई हाल है ना, तो मेरे बेटे गया तो कई साल गोचरी गया। माँ, या बात तो तू ठीक कहण लग रही है। उड़ै जाके पां पकड़ांगे, मारांगे उनका पानी, तो बन जाएगी बात। पर तू तन्ने पानी मारण की जरूरत ना है, माफी मांग लिए, पैरां में पड़ के नाक रगड़ लिए। ओ, तो टाले कर दे, इसकी देश तै न्यारी बात पाऊंगी, उड़ै फिर फंसवाओगी। हाँ, पर क्यों कर मना ल्यो? देश तै न्यारी थी मेरी बात। डट जाओ, लड़ो मन्ना आपस में, उन्हें मना ल्यो। चल तो फिर लिकड़ ले। किस तरियां? तावले आ जाओ। बाबू। हाँ बेटा। आग बाळूं के, होक्का भरूं के, पीवो तो? ना बेटा, कोनी जी करदा। होक्का न मन ए कोनी करदा भाई। पी ले। वो डॉक्टर के कह था? बाबू, कहण में के कहवै था डॉक्टर, तमने तो दाऊं बेरा है, पर आगे भी तो बात हुई थी। इब तो उन्हें उठण बैठण में टेम लागेगा। इब तो नू सै अक भाई खतरे तै बाहर है। कोई बात कोनी बेटा, ठीक हो जाए, टेम तो लागेगा। फिर एक बात पूछूं था बेटा। हाँ बाबू। वो कागज आला के रहा? बाबू, कागज आला हिसाब किताब अपनी तरफ तै तो काम करे दिया, बाकी देखो बाबू क्यूकर होवेगा। लागे बाबू काम बन गया। काम बन गया। बेटी। राम राम। चौधरी साहब। राम राम मौसा जी। क्यां की राम राम है? के करण आए सो तमे? क्यों चौधरी साहब, इतना भी हक कोन्या अक अपने जमाई का बेरा ले जावां, हैं? और मेरे आगे तै छोरे नै बताई, मेरे तो पायां तले की लिकड़ गी। बेटी है हमारी, को बेच थोड़ी ना राखी हमने, है ना बेटी? परे नै हो ले, हाथ मत ना लगाइए मेरे। अर के कह है, बेटी हूँ मैं, इस हिसाब तै तो तू मेरी माँ लागी। तेरे में लक्षण है के माँ रे? माँ का नाम पर कलंक है तू, श्राप है एक नंबर का। अच्छा, जब मेरे दुख की घड़ी पड़ रही थी, अपने दे रुपये लेण गई थी थारे तै, हैं? अर नू भी ना कही थी मन्ने मेरे रुपये दो, नू कही थी थोड़ा बहुत सहारा ला दो। बेटी। के करया तने, के कही थी? उस टाइम पिराणा गू, मांगण खाण आली, कित आ गया आज रे? उस टाइम पर थे कोन्या शालू, पैसे ना तो दे तो नाट जाती मेरे तई। तन्ने उस घर तै धक्के मारे, मैं बिलख बिलख कर रोऊं थी अक माँ, तेरा जमाई मर जाएगा। तेरे नाम का तो मर गया था, आज तू मरे जमाई का हालचाल पूछण आई है के? अर मैं तेरे तै बात तै क्यों करूँ हूँ? अरे या, यूं मगरमच्छ का बाबू, बाबू, उस दिन इसने मैं गली में काढ के जुलूस काढ्या था ना, आज तू आ गली में, सारी बात आड़ै होंगी। बात सुन शालू, मेरी बात सुन। आड़ै होंगी बात। तू लिकड़ ना। बेबे। बता। मैं देख लूंगा। ओहो, तू तो रह गया था। के बोल्या? बेबे, आज तन्नै मेरे भीतर बेबे दिखै के अपणी? के कहा था उस दिन? हक लल्ली छलिया नै मैं बाण ना बोलता हांडूं, मेरा तो एका बाण सै। मांगण खाण आली थी ना मैं। बात सुन शालू। के रींड पड़गी, क्यूकर आया आज? शालू, मेरी बात सुन। देख, तेरे भाई की जेल हो है। भाई मत ना कह इसनै, अर ना तो मेरी माँ। तम किसे के नहीं हो सकते, अर मेरे नहीं, जो जाम राखे थे ना पेट पाड़ के, टेम पड़न पर तू उसकी भी कोन्या आवे। लुगाई का नाम पर शैतान है तू, ठीक है? अरे तम तो या चामड़ी चामड़ी आदमियां की है, भीतर है आत्मा का नाम पर तो राक्षस हो तम। अरे, के कहता तू? अल्ली छल्ली, अरे तेरी बाण सै या, तेरे तै गिड़ो आदमी। अरे, ओ कमीण, अर तू, अरे कमीण, तू इसका सुहाग ना उतारै था, अर तू तो मार के गेरया था, वो तो भगवान नै बचा लिया। अर रिश्तेदार तो रिश्तेदार का काम आया करै आधी रात नै, अर तन्नै इसा काम करया, तन्नै तो नरक में भी जगह नहीं मिलेगी। यो तो बालक सै, इन्नै कोन्या ज्ञान। मैं माफी मांगू ना, मैं पां पकड़ लूंगी, कहोगे तो ओढ़ना गेर दूंगी पां में। पाप दूजा के पैर पकड़े ना धुवै, गंगा नहाए भी ना धुवै। अरे जब तन्नै जरूरत थी, अर थी भी ना थी, के बेरा, जब तू मरण चालै थी ना, या बेटी आई थी तेरे काम में, जो पाछै भूल गई तू। मौसा जी, थारे बालक हां, गलती हो जाया करै बालकां पै, तो माफी भी तो होया करै ना। ये गलती होया करै? बाबू, या तो पिछाणै कोनी थी, लिकड़ ले भला मेरे घर तै, मांगण खाण आली आगी ना, धक्के मार द्यो। अरे, थारी छोरी यार, तमने धक्के मार दिए, अर थारी इतनी सहायता करी इसने, अर तम मर जाओ रे, या नहीं, जब मेरे पायां में गंगा कोनी बहवै, पर ओले डक्कण सै तू। एक बार माफ कर दे, देख, ले दे के होता ना यो काम तो उसने और खत्म कर दो। चौधरी ने के कहण लाग रही है, मेरी आंख्यां आगे तै चली जा। वे मेरे लिए 35 लाख मार दी, उल्टे देगी तू। के देगी, के है तेरे तो देण नै? जिसकी नीत साबत ना हो ना, उस दर कुछ ना होता। दे देंगे बेबे। होना चाहिए। सालू, आखिर में तेरा भाई है, थोड़ी अरे आदमी नै कटवा दूं मैं, अरे पे दूं, मान जाएगी? हैं? मान जाएगी के? अरे यो तो कटेगा, तन्ने तो बेटा सड़क पर मर्दन छोड़ आया यो। बिछाई ना, तो मेरा नाम भी चंद्रपाल नहीं। न्यू के बेरा पटेगा तमने। अर चौधरण, तने मेरी अच्छाई अच्छाई देखी सै, मेरी बुराई नहीं देखी सै तने। मेरे रुपये लेकर उन तै गाड़ी खरीद कर मेरा आदमी उड़ा दिया तने। बेटी, ते शर्म तो ना आई होगी? कोई तो माफी होती होगी जब इस बात की। ऊपरला पूछिए, जब वो माफ कर दे ना तो बेरा नहीं। इस धरती पर तो तेरे कोई माफी कोनी, तू लिकड़। सालू, बात सुन। अरे धक्के मार मिलांगी। और तन्ने तो जेल के मैं चाल तू तो सीधा। तेरा तो कोई माफीनामा कोनी। आगे हो ल्यो। मौसा, मौसा देख। मैं इन्हें कुछ परे हो ले मेरी आंख्यां के ते, ना मैं खून कर दूंगा एक आधा गाड़ा ही। एक बार भी नू ना सोची, अक चल गलती हो जाया करै आदमी पर, नू थोड़ी बेइज्जती करया करै। इब के होगा? होगा के? जेल होगी और कति तगड़ी करवावेंगे जम्मा। जे इनकी चाली ना तो लिकड़न कोनी देता ना बाहर। उम्र कैद गई। माँ, इसका मतलब ये जेल में ही रहेंगे के? तो के करां, उस टाइम पे तो यो मान्या कोन्या, सारा सबके मैं कब्जा ल्यूं, इब ये क्यों मानेंगे? और पाछा व्यवहार भी के करया हमने। माँ, अगर ये जेल में रहंगे ना, तो मेरे बस की ना घर न रहना। ये दो जोड़े हाथ, मैं तो अपना घर ना चली जाऊंगी, अपने छोरे ने लेके ने। के बोले सुनीता, इस हालत में छोड़ के जाएगी तू छोरे ने? माँ, तू किसी बात करण लाग रही है? यो तो जेल में रहोगा, कमाऊगा कौन है? इस ते भुंडी हालत म्हारी बन गई फिर रे। फिर मैं मेरे छोरे ने लेके मैं कित जाऊंगी? तेरे टोक पाण खातर घर ना थोड़ी रहूंगी। मेरे बस की कोना भाई, आपां तो चाले अपना घर ना, अपने छोरे ने लेके जागी तू। तो यो के मतलब होया भाई? इसका मतलब तो मैं एकली रहूंगी घर में। माँ, जो किस्मत में लिखा है ना, वो मिलेगा। भाई, करया भी बुरा ए है, ते भी इतनी सजा तो बना है हमारी। हो भी बुरा हैगा। यो मेरा ही परिवार है, जचा नहीं थी, अक इनके ये रंग भी पाऊंगी। हद होगी, आज भीड़ पड़ी तो उल्टे आ गए, जो दिन मेरा लात मार दी थी। कोई बात कोनी बेटी, चिंता ना करे। हाँ, तू काम कर ले, इन्हें तो मैं आप देख लूंगा, इनकी तो इसी रेल बनाऊंगा और जिंदगी भर याद रखेंगे ये। बस बाबू, बचने नहीं चाहिए ये। मतलब है कोनी बचन का तो। मेरे तीन बहुए तीनों आच्छी, मन्ने बोले माँ जी, माँ जी, बड़ली बहू पे मन्ने पाणी। माँ, इतना कष्ट क्यों करया करे तू? बड़ली बहू खातर पाणी ताता करके धरे। देख, नू नै, इब यो ईंधन तू तो ल्याके कोन्या भूल री, कड़ तो म्हारी टूट ले है। जिद प्लाट में तै जाके नै लाकड़ी ल्यावां हां, अर क्यों इन्हें बिना बात फूकण लाग री है? कितनी क माटी ला ला तो मैं लिपूं इस चूल्हा नै। एक बात बताऊं, जै घणा जाडा लागे नै, तो हाथ पां ला ले, बड़ा ए बगड़ पड़्या बुहारी काढ्या करण नै, जाडा आपे नै उतर ज्यागा। गीत गाए तै जाडे कोनी उतरदा है। हाय बेटी, सदाए बुहारी झाड़ी करी, सदाए घर का काम करया। इब मेरे तीन तीन बहू आ री सै, तो इब तो मेरी आराम करण की उम्र हो री सै। अर इब मेरे पै के काम बणा सै? माँ, तीन तीन बहू आ री हैं, तो इसका मतलब नू कोन्या के तू तीनुआं की खाल काढेगी। पीहर तो उनके भी हैं, उनके भी माँ बाप नू चाहवै हैं के छोरी लाडां में रह, जाडां में गुदड़ां में तो ना लिकड़े। पर तू तो अड़े म्हारी खाल खींचण नै हो री है। बेटी, थारी तो काम करण की उम्र सै अर मेरी आराम करण की उम्र सै। अर रही बात ईंधन की, हाँ, ईंधन खेत में घणा ए पड़्या सै, ढो के तो ल्याणा सै बेटी। तो ढो के ल्याणा है, थमने कौन सी ट्रैक्टर ट्रॉली दुआ राखी जो धर ल्यावांगी उसमें? देह ही टूटे है, काम करती हाण जोर पड़े है माँ। तन्ने तो फोला फोला खाण की आदत हो री है। इस धूम में बैठ के इन दीदे नै फुड़वा लिए, पाछे म्हारा वो 20-30 हजार रुपये चार्ज दी चुगड़ा, बोले आंख बनवा दो। बेटी, गाड़ी बरगी बहू ल्या राखी, ट्रैक्टर ट्रालियां की के जरूरत है? अच्छे बड़े बड़े पांड बांध धर लिया आवे सै पर। तू है ना माँ, औकात में रह ले। प्यार तै इतनी देर होगी समझाते समझाते। जै इतना ए शौक था तीन तीन बहुआं का, तो बहुआं गेल्या बहू बण्या जा है या माँ बण्या जा है, सासू बण के पार कोनी पड़े, ठीक सै? ये गाल आली बहू लुगाइयां की ढाल लाग री, कदे चौधरण पाकण। मेरे आगे कोनी चाले तेरी चौधर, दो और सै, उनके गेल्या चला लिए। तो बेटी, मैं के तन्ने किमे कहूँ? हटा इसने। अरे, इब इसमें आग नहीं बाल देगी? कोनी बालूं, ठाल कर दूं बेटी। अजै घणा ए शौक सै ना, तो सांझ नै पाणी का हाथ के टूक पोई लिए इस पे। शर्म ना आवे, भजन न्यारे गावे उरे बैठ के नै। राजी होके भजन गाऊं थी, करगी सेवा। इनके चोल्हे चोल्हे में मर जागी मैं तो, कोई मका। वाह उसकी वाह सै अर वाह उसकी बुआ सै। तीनों की तीनों एक सी सै, सेवा बहुत करे मेरी तो। हे भगवान, इसी इसी बहू सबकै आणी चाहिए। सारी हाण इसी इसी बात कटी जली करी जा सै। हे भगवान। सुनीता ए बेटी, तिस लाग री सै, थोड़ा पाणी प्या दे। इसा जाड्डा में भी माँ के बिंदोले चरया करे तिस लागण नै। हाय। और तू तो सही टाइम पर आ गई, मैं भी नू बाट देखूं थी, ले कोई आए जा, यो बंटा खाली हो रहा था, ले माँ भर ल्यां ना पाणी, ले। एक बंटा कोनी पीऊं मैं, एक गिलास पाणी दे दे। ल्याणा है, पीणा पियो जब गी ना, जब इसमें पाणी की घूंट होगी, खाली पड़्या है यो। हाय, ले। तुमने भी पिया होगा। हमने तिस कोनी लागदी, तू ही पी जा इसने। मैं पाणी ले आऊंगी, मेरे पै चाले सै यो बंटा। क्यों? दो दो तीन तीन बाजरे की रोटी क्यूकर चाल जां तेरे पै, वा भी गनूनी घी धर धर के नै। हे बेटी, क्यों इतने बड़े बड़े बोल बोलण लाग री सै? जै बंटा मेरे पै पाणी का चाले रे, तो मैं अंधेरे पाणी भर दूं तेरा सारा। ए माँ, क्यों बिना काम नै या झूठे आंसू काढ्या करे? ये रांडी रोणे रोवे इतने बाज के, यो बंटा भर ल्या नै। अर मन्ने तो लागे जाड्डा, ले, ठंडा हो पड़्या है यो, पकड़ ले, ले। चुगली चाटां में दिमाग राखी जागी, उड़े बैठ जागी उस कन धन्नो ताई कने। उठे ही ना, तड़की जाके बैठे उड़े। एक आधा काम कर लिया कर, काम में हाथ बंटवा दिया करे। के बिगड़ेगा? ओड़ हथणी सी या देही ले री, नू ही जल जाएगी या। हाय, एक गिलास पाणी मांग्या था, तन्ने 200 गाल सुणा दी मेरे तई। इब तो मन्ने समझ आवेगी, तेरी तो जबान भी चलण लागी। जी तो ऐसा करे सै, इस बंटे नै तेरे हाँ, मन्ने सारी सुणा सै, कान ले रही हूँ मैं। सत्यानाशण। काम तो करे तू, पाणी पीण जोगा प्याऊं तो गी तन्ने कदे पाणी सा प्याऊंगी, याद रखेगी तू। लक्षण करे तू पाणी पीण जोगे, काम का हाथ लगांदी कोन्या। इन्ने तिन्ने गट्टे भिड़ांदी हांडी जागी। बुढंगड़े। के रोला हो रहा था बाहर नै? तेरी सासू आई थी पाणी पीण नै। हाँ, मेरी सासू, तेरी तो किमे लागती कोनी जणा, है ना? मेरा तो मैं ही ले लूँ। मेरा तो सुसरा ही ठीक था, मेरी सासू बेबे, जो मर जा नै उसके गुणगान घणे करया करे, ये दुनिया का दस्तूर है। वो तो ठीक है था। किसी की कदर ना हो। या मरे पाछे इसके कौन गुणगान गावेगा? इतनी भली सै के इसने मैं याद करूंगी। तो तू के सोचे, मैं याद करूंगी? ना ना बावली, नू ना सोचिए। अक तेरा लोग फौज में है तो तू सेवा ना करेगी। अपने बस की कोनी इसका बुढ़ापा काटना। हाँ, खुद का काम कर लूंगी, वो बहुत है, इसका काम करूंगी जाड्डे का मैं, मेरे पै मेरा ही ना बनता। न्यू आई थी, चाल के मैं तो पाणी पीऊंगी, जाण तो बिंदोले खा के आई है। और फिर तू एक बात बता ना, अगर पाणी पीणा था तो ताता पाणी पी ना, ठंडा पाणी पीऊगी डैण, तन्ने बेरा है अक हाँ आसंग खराब हो जाएगी, बहू बेटे आगे पाछे फिर जाएंगे चारूं बरणा। घर का जबाड़ा कोनी ले रही, फिर भी इसने ठंडा पाणी भावै है। काल देखा ताती ताती जलेबियां नै पैरण लाग रही थी। अर कह दे ना फेर न्यू कहगी, के खाऊं हूँ बेटी, एक टूक खाऊं, चाहे कूणे पर बैठा के खुआ ल्यो। हाँ, खावै है एक टूक, दिखा उसका मुंह एक टूक खाण जोगे। इसने तो वाए के कहा करें, गोड्डा पर राखणी चाहिए इसने। इसने तो या ना चुपचाप कोमल ए ठीक सै, गोडियां तळै राखै है, बोलणे ना देंदी, सांस काढते बैठा दे। म्हारे तो सिर पर बैठण नै होई रहा है। कोन्या बेबे, मन्ने भी सोच ली, मैं तो इसकी सुणू कोन्या एक भी, एक कहेगी तो छह जवाब लेगी। मैं भी तू ही सुणैगी, तेरी सासू है, देख मेरी तो सासू सै कोन्या, मैं क्यों सुणूंगी? तो मेरी भी कोन्या तो इसी सासू। बस तो फिर इसी सासू घर नै रह है तो लोग दिखावा करणा पड़ै है सुनीता। बाकी बेबे अपणा तो वा बात सै, अपणा छोरा अर धणी, दो जणे के आपां नै तो करणी सेवा पाणी, बाकी दुनिया पड़ो बाड़ में। फिर घर नै आ जा जब टूक तो देणा ही पड़ै है। एक आध रोटड़ी तो फालतू पवाए, हाँ, वा तो देणी पड़ेगी इसतै। अर तू देखै नी, इसने न्यू भी शर्म ना हो, तीन तीन बहू बेटे हैं, मां घुसी रहगी सारी हाण। न्यू कोन्या अपणा परे सी बैठ जाए ओट में, ना बुड्ढे की खटोली न्यू प्लाटां में पड़ जाया करै जाके ना, पर इसने तो राजमहल चाहिए। घर तै लिकड़ जाएगी जब न्यू कोनी बेरा अक इन घर नै भी जाणा होवै के। ले दूध लस्सी ल्याके दे दूं बाळकां नै, अक ले भाई किमे काम करवा दूं, हैं? वो मतलब तो इसा है, जणे 70 साल की बांदरी हो अर गीत गावैगी इसा मिठिया मिठिया कने। गा लिए गीत। बेरा ना कौन सा टाइम के गीत गाए जा। भाई भोकण दे, ले मैं चाह बणा ल्यूं, सिर में दर्द हो रहा है, पीऊगी के? पी लूंगी, चल बणा ले, कदे आ ना जा, छापा हो जा रहा उसका चाह के टाइम पर। भूख सी लाग रही, काळजा कटै सै। कोमले, ए कोमले। हाँ। बेटी, भूख लाग रही सै, दो रोटी ल्या दे ना। रोटी क्यां की दूं? बणा ली अर खा ली हमने तो, तेरी क्यां की रोटी दूं? हाय बेटी, तुमने बणा ली खा ली, तो दो रोटी तो गां कुत्त्यां नै भी दे दिया करें, मन्नै भी दे दे। हमने तो बणा ली अर खा ली, आ तू अपणा पो अर खा। हाय, न्यू क्यूकर बोलै सै? तो मेरे पे क्यां की रोटी मांगै है? जिसका पाणी ना उस पे मांग, जिसके छोरे नै खिला उस पे मांग। हाय बेटी। उरे रोट खाण आई है। ये दो ही रोटी तो मांगू सूं, ये तो तुम बाहर भी बगा द्यो सो। तो तेरे हाथ सैं दो, दो रोटी बणा के भी तो खा सकै है। हाँ बेटी, भर गया पेट तेरे बोलां तै, बस। क्यों, वे दोनों चमोले मारे, उनतै पेट ना भरै, उनकी तो बड़ी सुण सुण कै आवै तू। ना बेटी, वो तो बहुत लाड करै हैं मेरे, कसूती मीठी बोलै सैं। एक पै तो चाह मांगी थी, दूध का गिलास भर के ले आई थी मेरे खातर, ज्यूकर तू मेरे घी धर की रोटी ले आई सै न्यू। लखण तो तेरे कोनी घी धर के खुआण के। इसा मन्नै के कर दिया बेटी, क्यां तै लखण कोनी मेरे? अर माँ, उरे टूक खाण आ नी जागी, ना तो तेरा बेटा इतना कमांदा, ठीक सै ना, तू हमने तनख्वाह दे के जांदी। जिनके तू काम करै, उनके रोटी खाया कर, अर उरे नी आ जाएगी, बता दी तेरे तै। ए बेटी। के बेटी? ठीक सै बेटी। ठीक सै। खुआ दी तुमने जलेबी। खा ले जलेबी। रोटी तो खा ले तू। दुनिया इतना धर्म पुण्य करै सै। बाहर भी भूखे तिसायां नै खुआ के आवै सै, म्हारे घर में मेरी ए कदर इसी सै, मन्नै ही रोटी कोनी। करै इतने बरत बड़कुले सैं। ठीक सै बेटी। चली जा, दिखै ना उरे तै। हाँ बेटी, जाऊं सूं। ये किसा बुरा बखत आया, वाह रे कलयुग। काम उनका करेगी, उरे जलेबी खाण आवैगी। दे दी जलेबी, गई थी राजी होके नै। ले तीनुआं म्ह तै एक एक रोटी भी तीनू देवां नै, तो भी मेरी उम्र लिकड़ जा। पर ना, ये तो पाणी भी कोनी प्या के राजी, ये पाणी के मोल आवै सैं, वो भी मैं भर द्यूं इनका। हे भगवान, किसा घोर कलयुग सै, गायां की अर मायां की तो कदर ए ना रह रही। इसा क्यों दिखाया था? के हो गया माँ, क्यूकर रोण लाग रही है? किमे कह दी किसे नै? ना बेटा। हैं? मन्नै कौण कहा था? फिर? मन्नै तो पालंगियां म्ह झुलावै सैं, इसी भले घरां की बहू आ रही तीनों। तो बढ़िया बात सै माँ, देख तेरी सेवा करै हैं अच्छी तरीके तै। हत्ता भी सुन रहा था, करें गैली लाग लपेट के नै, हाँ गैली काम करवा दे, कदे किमे करवा दे, गैली लागी रह, तै भी सुख, अर वो भी सुखी। हाँ बेटा, मेरे तो कंडे लाग रहे सैं, धोरै बैठे जिब चुभ ज्या सैं। ना माँ। अर वो तो घणी भले घर की सै, इसी इज्जत तै बोलै, इतनी सेवा करै, जलेबी, गुलगुले, हलवा, सब किमे मन्नै तो तैयार मिलै बेटा। बस तो माँ, अच्छी बात है, सेवा करवा ले, बढ़िया है, सेवा में मेवा सै। और एक बात बताऊँ माँ, वो 2500 रुपये लेके आई थी ना, वो मन्नै दे दे, वो काम में चाहिए थी मन्नै एक बार। माँ। यो तो नू कितने कितने उड़ाओगा हमने, मन्ने जरूरत सै, मन्ने खाद के कट्टे लेने हैं, मन्ने दे रुपये। ले, खाद के कट्टे खातर मैं ल्यूं था रपिये, और क्या खातर ल्यूं था? बावली बात करा दिया, मेले किला में खींच डिग लूंगा खाद, पहले हम बाछी डिग ली था अगली बार। बोल। क्यों? मेरे लम के, मेरी खराब हो जा फसल, तेरी रह जा। तेरी खराब क्यों होती? तम तो खाद गोबर वाली भी गेरी थी पीछे ही, खराब माटी मेरी कर दे तू। ये दोनों चीज पड़ेगी जब तक कामयाब हो। तो कामयाब करेगा। अच्छा, तेरी फसल कामयाब हो जा, म्हारी फसल खराब हो जा। कसूता काम सै भाई। यो तो न्यू करता रहे, तू मन्ने दे पैसे, मैं लेके आऊं फिर, ना फिर मिलनी बंद हो जाएगी वो। तो आधार कार्ड मेरी तो बात हो रही सै, मैं तो आधार कार्ड जमा करवा के रहूंगा। तू मन्ने रुपये दे, घसर नहीं लेके आऊंगा, तो तुम अपने किल्ले बढ़िया हो जाएंगे तैयार। अरे बेटा। हाँ माँ। तम तो इस तरह लड़न लाग रहे सो, जणु मैं रुपया की बोरी ले रही सूं। अरे 2500 रुपये मिले सै, इसमें कोई रिश्तेदार आ जाए, कोई छोरी आ जाए, कोई भाण बेटी आ जाए, कोई मेरी ननद आ जाए, उनकी मान ना करूं? अच्छा। अड़ोस पड़ोस में छोरी आ जाए। ननदा ने दे दे, अड़ोस पड़ोस की छोरियां दे दे, खुद आया का भरदा कोनी, दूसरा का भर देते तू माँ। बेटा, थारा भरा भी कोनी, तम कमाण लाग रहे, तम मन्ने कितने के देओ सो? कदे 10 ही हाथ पर धरी सै मेरे। माँ, म्हारा पड़ता पाट जा थोड़ा है के, म्हारे खर्चे कोनी है के, डाडी बात कर जा। अरे पिला देना, मैं टाला कर दे, सीधी कह दे, कोनी दे रुपये। माँ, तू मन्ने दे, हाँ, तो ढाई के पाँच ले लिए, फसल होंदी साथ, ठीक है? हाँ, पाँच ले लिए, दे दी तने पाँच, पहले भी दी थे पाँच तने। अरे बेटा, थारी लुगाइयां का तो टूक देण का भी चीर कोनी, अर तम 2500-2500 रुपया खातर मेरे गैल गैल हो रहे सो, भिखारी हो। एक तो फौज में जाके बैठ गया, कदे फोन करके भी नू ना पूछे, माँ मरे सै के जीवे सै, के ढंग सै तेरा, हैं? और उसकी लुगाई का, उसका नखरा लिया दिया कोनी पड़े, पाणी का बंटा भी मेरे हाथ में पकड़ा दिया, एक गिलास पाणी मांग्या था मन्ने। कर लिया फिर के, तेरा बिगड़ा किमे? कर लिया फिर काम है। 2500 तेरे पे दिए कोनी जाने, अरे काम तेरे पे होंदा कोनी, बोले दिमाग खराब करी जा। टाल कर दे बिलन के हम तो। माँ, वे 2500 रुपये घर के हैं, देन दे, दे दी पैसे ना, जाऊँ मैं तो अपना। ना बेटा, जा क्यों ना, रुपये लेके जाइए। जणु तो मेरे हाथ पर धरे सै, कदे किते गाम गमीण कान मुकान जाऊं ना, तो भी 10 रुपये ना दे। अक ले माँ, तने भाड़े की जरूरत सै, अक तने क्या की जरूरत सै, माँ तने रोटी खाई सै, अक ना खाई सै, कुण सी तेरी सेवा करी सै, कुण सी तेरे लत्ते धो सै, कदे ये बात तो ना पूछना। 2500 दे दे ना तो सत्यानाशी। हो रही है सेवा, खड़ी हो, खड़ी हो। और मारेगी के? इतनी क्यों चावे है कि ना की करे? क्या हो गया? क्यों इस तरह बेबे, लेकर है? बात इसी है, देवर भी अर वे भी दोनों रुपये लेण आए थे। और के रुपये कौन दिए? नंगड़ पड़ी है, के मेरा किसका धड़ में धर के आ रही रुपये? किस रुपये? कोनी रुपये आड़े मेरे धोरे, कड़ तै आवें थे रुपये? इब पावेंगे तन रुपये माँ, प्लाट मोल। अर जे इब तू इस ढूंढ में दीख गई ना, तो तेरी मार मार के तेरी टांगें काट दूंगी। मार मार के नहीं, यो घर तो मेरा है। चलती बना, निकल ले। तन्ने राखनी हो तो तू बता दे बाण। मैं तो रखूंगी तू मन्ने। मैं तो रखूंगी। ना तेरा मुंह देख के लागे, तेरे थोड़ी बहुत तेरा मन में हो इसके खिलाफ किमे। के बेरा देंदी हो इसने 2500। 2500 देन तो ये अपने बरगी पावे, इसी ना पावे, सुक्की पाकी। चले। नम्मू वाली। ठीक सै। देखिए ना। इब या प्लाट में रहेगी, और जो कोई सी न रोटी दे दी, तो बेबे अपना प्लाट मोल लियो। म्हारे पे फालतू इतना वो कोनी, ठीक सै। रहण दे, तेरा धणी तो जमा ए थुका गया। आज नू गिर गिर करे था, तन्ने पैदा आज तो 2500 रुपये ना देखे हैं। खात ले आऊंगा, खात। बता के वो देखे हो तो बेड पे फसल उगाऊंगा खात की। के खात बैठे है, या देवगी 2500, जब यो खात लेके गेरेगा खेत में। कमांदा होगा ऐसा तो नंगड़। बेरा कोन्या, समझा लिए बेबे आपके बींद ने, म्हारी जात ना कढवावे, ठीक सै। सही। चाल भीतर ने। गंद गई। चाल, तू भी बुर के खड़ी है। उल्टी ले आओगी सासू ने। चलो गई, बला टली, घर में सुख शांति भी हो रही है। यो अपना ऐश तै करणा, ऐश तै खाणा, किसी की झिक झिक कोनी। ठीक है, ऐश तै करणा, ऐश तै खाणा। खराब माटी तो म्हारी कर दी। क्या हो गया? अरे मन्नू के घर आगे जाके खड़ी हो गई, ऐसी रोई सै बड़बड़ाई सै माँ, करड़ा काम कर दिया। वा सै मन्नू वाली माँ, उस तै फालतू किमे न किमे। बेरा है थमने, इब वा रोई है ना, वा क्यों रोई है? वा इब लोगां ने नू दिखावेगी कि मेरे बहू बेटे गंदे हैं, मैं अच्छी हूँ। हाँ, गंदे सै। हम तो सुख तै रोटी देण लाए, दो रोटी खाई कोनी जाने लुगाई पे, और जा जाके लोगां का चुगली के न्यारी कर रही, बोल। चुगली करण की तो उसकी आदत सै, घर उसने पड़वा दिए, भाण भाइयां के रिश्ते नाते उसने पड़वा दिए। इब धणी बीरा में भी आग लगाण की कोशिश थी उसकी, बाकी पूरी होई कोना। वो तो लक्षण हो रहे हैं माँ के, तेरा कहना नहीं मानू ना मैं, तो मैं बर्बाद हूँ, मेरा घर उजड़े। सी लुगाई है, इतने घर पड़वाए डोले है, जिसी दिखे ना उसी सै कोनी। ठीक सै स्याणा, हम तो धक्के मार के काढ दी। अरे लोक दिखावा करणा पड़ेगा, कर देंगे थोड़ा की जा अपना। लोक दिखावा भी क्यों करो फिर, रहने दो, क्या खातर करना है, हैं? गांव वाले के कहेंगे, बेरा सबने किसी लुगाई सै। बात तो थारी साची है, फिर भी अपने के जा। बाकी बे इबे मतलब पाणी ठंडा, इतना ठंडा रहने दे, क्या खातर बीच में जाके भांजी मारनी? वो भी रोज का काम था, रोज सवेरे 5 बजे उसने चा बाण लाग जाती। ठीक सै, बस गई सुख शांति तै अपना उठै रह लेगी, उठै करेगी काम, अपना आप रह जाएगी। अब मेरा पड़े जड्डा में किसा काम होया। कह दी मन्नै तो कोमल तै, मखा बेबे तेरा धणी नै कह ना कमावै, किल्ले सारे कत्ते पार पड़ेगी। रो वो तो कसूती मेरा हो भाई उन्हें। किल्ले तो न्यू देखो ना, जिस दिन बट गए उस दिन किम्मे हाथ में कोन्या ठा होगा उनका। न्यू किल्ले ना नौकरी लागेगा तो के पार पड़े है? थमने क्यों रुपये मांगे, थमने क्यों जात दी? जात मन्नै कोनी दी, मैं तो देखूं था, रुपये दे के कड़ा हो सै, बेरा कोनी 2500 रुपये लेके आओ कि गायब हो जाए, 2 दिन में पावे। सारे वो बम भरा है प्रदीप के। अच्छा, इसी बार नाले होंदे तो दे दे यार। अर कै फेर मन्नै नू लागे है, जब वा प्रदीप नै रुपये दे ना, जिद्दे प्रदीप आली बहू बोल बाली खड़ी थी, चुस्की कोन्या। असली सवा भी डाकण बरगी मुंह की है, न्यारी रहे। उसनै देख के लागे था कि उसका दुख हो रहा है। ध्यान रखूंगी, अलग दे कदे रात बिरात नै जाके उस रोटी दिया वने। ना रोटी तो कोन देगा, इसी भली तो कोई ना वा, काम कर ले, काम करनी ठल्ली सै जमा। वो चाहे चून से किधर देना। शर्म करया करो बोलती आण जी, अरे वो बोलण लाग जा। बोलो के, वो दिक्कत कोनी, मैं देखूं रोज का काम उसका तो। पड़न दो। रोटी भी तो अपने कोई प्रदीप हो है। देख्या था मन्नै तो। के जरूरत थी थाने थारे माँ पे रुपये मांगण की? तो काम पड़ेगा तो मांगने पड़ेंगे। तो कमाओ ने, काम पड़ेगा तो कमाओ। अरे ये 50-50 किल्ले बोण लाग रहा मैं, और कमाऊं भी अर वो किल्ले बो ल्यूं, दोनों काम तो कोनी हो। 50 किल्ले बो हो, तो इतने रुपये भी कोन खात लिया होगे थम? तो ले फसल पे तो रुपया होगा जब बेचांगे फसल ने। के कदे आए कोनी थारे पे रुपये? तो बोए तो इब कहे सै, ठीक सै। जात दिखा दी होगी उड़ै मांग के। जात के दिखा, घर के पे मांगे सै, कोई बाहर का थोड़ी मांगे, जात दिखाई दी। दे दिए फिर। किसे गूठा थोड़ी टेक के ले आऊं था मैं। ले लिए फिर। ना दिए तो ये मान के में जरूरत होगी, जद कोन दिए। जरूरत होगी। तो ये फालतू ना बोला घणी, ठीक सै? मेरे ऊपर टाटण की जरूरत ना है, माँ का तेरे जवान ना लिकड़ा, उरा आकर बना है अंगद तू। देख सैनी, रुपये और किसे मांगे, माँ पे तो मांगे थे मन्नै, तो माँ पे नहीं मांगा तो और किस पे मांगू? तो माँ ने और बड़े कुंगल कर दिए, कमाण खातर करे होगे, अक माँ पे रुपये मांगते रहोगे थम? माँ ने दिया भी करो किमे। कर लेंगे। माँ ने जब दोगे ना तुम मेरा खर्चा पूरा पाड़ोगे। के कोन करता तेरा, नू बता दे। के कर दिया? सारा करना रहा तेरा। कर दिया सारा। और नू ही बण ठण के रहना रही तू। के सिंगरी डोलू हूँ, के कहो तुम, हैं? इतनी सिंगरी डोलू आ ने, तो दोनों जिठानी जात ना मारां मेरी, थारी वजह जात पिटे मेरी सारे। कोई बात कोन सैनी, नू थोड़ी मोड़ी तो होंदी रहा घर ना, कोई बात ना, भाभी यार ने किमे कह दी तो ठीक सै, और माँ तो रह, मिलजुल कर रहेगी तो नू है, अपने तो मिलजुल कर जब रहोगे ना, माँ घर ना रहेगी, प्लाट में रहे, भाभी ने ताड़ दी वहाँ। प्लाट में रह सै? हाँ, प्लाट। भाभी ने क्या ताड़ दी? ताड़ दी। क्यों, तन्ने किमे कही कोनी कितने? मैं के कहूँ? वो तो उनने ताड़ दी तो आए तो राख सके थी ना। मैं क्यूकर राख लूँ जब बढ़िया ने ताड़ दी तो? हैं? जब उन पे उसका खर्चा ना पड़ता तो थम किमे घणा कमाओ हो? मैं उसने अपना घर में रखूंगी। तो ठीक सै, तो ये बताओ कद की सारी माँ, नू तो बता दे मन्ने। आज। आज गई सै के? ठीक सै, मैं जाके आऊँ हूँ। कई दिन हो गए फोन नहीं मिला ली हूँ, खुद तो कोना करना। हेलो, हाँ, ठीक सो? हाँ, हम तो ठीक सां, सारे ठीक सां, ठीक भी सैं और बेठीक भी। ठीक नहीं, तेरी माँ ठीक ना रहंदी, नाक कटवाण पर तुल रही है बस, बेइज्जती करवाण तै मतलब है उसने। घर तै लिकड़ रही है, 2 दिन हो गए और प्लाट में रहण लाग रही है। म्हारी के बेइज्जती ना होंदी? रोकी थी हमने घणी ए, रुकी तो कोन्या अगली ने। अगली ने सोचा है तीन तीन बहू बेटे रहे फिर भी हम के सेवा ना करते, खाट पर बैठी ने रोटी देवां उसने, कहण का मौका ही ना देंदे। पर क्यूकर म्हारी माटी भी तो पिटवावै। अक एक छोरा ले फौज में लाग रहा है, और दोनों छोरे नौकरी लाग रहे हैं, अच्छा भला खेती बाड़ी करण लाग रहे हैं, फिर भी इस लुगाई ने म्हारी जात पीटण में कोई कसर नहीं छोड़ राखी। गली में रोंदी गई, हड्डी डांडी नू दिखांदी, अक बेटे बहुआं ने काढ दी, इतनी बेइज्जती कर राखी म्हारी इसने। हाँ, वो तो म्हारे तै कहण की कोई जरूरत कोना, म्हारी कोई गलती कोना, सारी गलती तेरी माँ की है। हाँ, बेशक फोन करके न बेशक बात कर लियो चाहे, रोंदी होगी उड़ै घेर में, और के है। वो भजन किसी ने सच्चा ही गाया था, मेरे तीन बहू तीनों अच्छी, मन्ने बोले माजी माजी। मन्ने तो कदे मेरी बहू आती किसी ढाल की कोई दिक्कत भी ना दी, कदे दुखी भी ना करी, सुत्ती भी ना जगाई। देख कौन सा कर्म का बदला लिया सै, एक आधी तो ढंग की होनी थी, किसे का कूणा में पड़ के टुकड़ा खा लेंदी। आज एकली पड़ी सूं। हारी मन बीमारी ना। माँ राम राम। सकरात की। हाँ, राम राम बेटा। थारी राम राम खूब। के हो गया माँ? अरे बेटा, मन्ने इसे दिन खातर जामे थे के बेटी, अक मैं एकली पड़ी रहूंगी अर मन्ने टूक भी ना मिलेंगे, मैं भिखारण की तरह रोटी मांगूंगी थारी लुगाइयां पे। माँ, हमने के काढी थी, तै अपना आप आई थी, मन्ने तै कही कोन्या तू चली जा, हाँ, तै अपना आप उन तै रूस के चाल के आ गई उरे, तो तन्ने देखना चाहिए था माँ ये चीज तो। बेटा, तन्ने एक बात का भी बेरा सै के? के माँ? तीनों की तीनों लुगाइयां ने उन्ने इसा एक्का कर राख्या। मैंने एक पै तो पाणी की घूंट मांगी थी, मेरे हाथ में बंटा थमा दिया। बेटा, मैं पाणी ल्याण जागी सके, एक गिलास पाणी कोन प्याया। टूक तो बहुत बड़ी बात सै। माँ, तै खुद पी ले यार पाणी तो, कोई बात कोन थी। रोला मेटना हो तो क्यूकरे मेट ले आदमी। बेटा, मन्ने बहुत हलीमी करी सै। अर मैं न्यू कहूँ सूं, मन्ने तो घड़ा कै हाथ तो लगाणे कोन दे, मैं किसकी रसोई में बड़ जाऊँ? भूख की तिसाई घर तै काढी मैं धक्के मार मार थारी लुगाइयां ने। अरे बेटा, थारी आँख खुलणी चाहिए, मैं थारी माँ सूं। माँ तो सही माँ, तो हम समझां हाँ। पर माँ, वो आण की कह थी यार तेरे धोरे, नंबर सकरात सुकरत दे आवांगे माँ तै। हाँ बेटा, बस मैं उनके घेवरां तो छिक ली। अरे मेरे ती वो तो दो टुकड़े दिए कोनी उनने। अरे वो मन्ने घेवर खुआवेंगी, मैं तो आड़े मर जांगी। हाँ। हे भगवान, देख के के अरमान हो सै, बेटे पैदा हो सै जिब थाली फोड़ के धर दे सै। आज बेटे की खुशी सै, कितनी बधाई बांटे, कितनी खुशी मनावे। अर जिब बेटा माँ की सुध ना ले ना गाभरू की, माँ के कालजे में चोट लाग गई बेटा, कालजे में चोट लाग गई सै। माँ, गलती म्हारे तै हो रही सै। क्यों? तीनों भाई न्यारे न्यारे बैठ गए। ना कदे माँ कानी सोची कि माँ कुकर रहे, कुकर ना रहंदी। सोच ली कि वा उसने रोटी दे देगी, अर वा दे दी रोटी, कदे वा दे देगी। अरे बेटा, बेटे तो वो होया करे। आंदे भी जांदे भी माँ ने नू पूछे, माँ तू ठीक सै? माँ तन्ने रोटी खा ली? माँ तेरी सेवा हो सै? तमने कदे या बात करी माँ तै? ना, के जरूरत सै, लुगाई परबत दिखे थी तमने तो। माँ, तू घरां ने चाल ना, रो ना तू, उरे बैठी। ना बेटा, मैं तो आड़े मर जांगी। अर तमने 5 दिन, 10 दिन मरी नै हो जा ना, बेरा पाट जा। माँ, जी फूक ही उठा के। न्यू ना बोले ना माँ, तै मर जाए म्हारा कौन सै? बावली तै तो है माँ, जो म्हारे सिर पे बैठी ही भी है, तेरा हाथ सै म्हारे सिर पे। मैं भी नू सोच्या करती बेटा, अक मेरे बेटे, मेरे बेरा ना के सै, मेरे जिगर के टुकड़े सै, मेरे बिना तम रोटी ना खाया करदे। अर इन लुगाइयां ने देख के तम इसे वो होगे। तू खड़ी हो, हाथ तै रोटी भी देंगी वो, सारे काम करेंगी। तू घरां ने चाल एक बार। ना बेटा, मन्ने मेरा हाल पूरा ही छोड़ दे। माँ, संदीप तै बात हुई थी, वो भी संदीप घरां ने आ जाएगा, तू घरां ने चाल। बेटा, वो बात उनके, वो ताने, वो वो बात होगी ना, तेरे तीन छोरे तेरे गैल ही रहेंगे, तू सी कित्ते रहिए जी, खड़ी हो, आ जा। चल। बेटा देखिए, कदे तेरी जान में भी कलेश हो जाए। माँ। हाँ यार जू, सकरात में माँ के लत्ते ले आई तू, शाल स्वेटर? मैं तो ले आई, शाल ले आई माँ का, स्वेटर ले आई, जूते ले आई और जुराब ले आई। तू है? मैं साड़ी ले आई, स्टोल ले आई। साड़ी के माँ बांध के खड़ी होगी। सूट ले आंदी, जाड्डे के सूट चाल रहे बड़े सुथरे सुथरे। बेबे, या भी ले आई और तू भी ले आई। मैं किस मुंह तै ल्याऊं? वा बात सै। देख, माँ तो घर तै काढ राखी है आपां ने। सकरात देण जावां अर पीहर कानी देखूं तो मेरी भाभी ने मेरी माँ मार के काढ राखी है। बेबे, मेरा तो मेरी माँ की ओड़ तै घणा ए जी दुखी हो रहा है। खुद की माँ ने सुख कोनी, दूसरे की माँ की सकरात कड़े मना दूं मैं? फिर इब सकरात आण लाग रही, कोई बात ना, माँ ने मना लेंगे, कदे गलती होगी म्हारे पे। और के? उस माँ ने मनाए तै के हो है? फर्क तो जब पड़े ना, जब मेरी भाभी मेरी माँ ने मनावे, उसकी सेवा करे। भला जाड्डा में उस तो रोटी ती कोन देंदी। बता, भाभी तो मेरी भी कली आ रही है, मेरी माँ ने इतनी दुखी राखे है हद तै ज्यादा। जी तो घणा ही जला है, पर करूँ के? कई बार सोचां ना, कोमल ठीक सै, माँ कोन्या अर भाभी है ना, माँ वाला फर्ज पूरा करा है। हर एक काम हाँ, खराब माटी हो रही है। सही कहा भाभी, मेरी भाभी तो मन्ने माँ की ढाल राखे है। चलो अच्छी बात है, तेरी भाभी तो तेरे माँ की ढाल राखे है। माँ, कोई बात ना, शांति कर। के बात और के कर है? माँ तो लेके आया सूं मैं, किमे दिक्कत सै? बेटा, कहूँ थी ना मैं। माँ, तेरा काम कोनी, मेरा काम सै वो। तो बिन काम ने रोण लाग जा पहला ये। कहण लाग रही, इसका के काम सै आड़े? के बात, माँ तो जी दुखी पावै है। तार के नहीं माँ? हैं? ना, हम तो सकरात की बात करां थे, साड़ी सुड़ी ले आई माँ खातर। तो उठे ते क्या होगे, उरे ते होगे? ना, उरे दे देंगे माँ। उरे देवांगे। कौन मारा माँ तेरे? हैं? उरे दे, उठ दे, क्या हो गए? थम जित कहोगे उड़े दे देंगे। ना, बता दे पर, के बात, माँ कोनी है घरां भी? हैं? ना स्याणो, मेरी माँ तो घर तै काढ राखी है भाभी। अच्छा, इब रोणा भी आवै सै। मेरी सासू वाली, तने इब रोणा आवै सै। मेरी माँ घर तै काढी, हमने रोणा कोनी आवै? थम तो गेले थे, थारी तो हामी थी गेले। गेले था मैं, गेले था मैं, गेले था ये, हैं? मैं के कहा करता? अरे, किमे काम कह, काम करवा ले, कोई बात नहीं, बूढ़ी लुगाई सै, थारा बाहर भीतर सामान ल्याके दे देगी। या बात कहा करता, मैं नू को नू ना कह देते, कोई बाहर काढ दी, धक्के मार के, अतः के कहती? माँ चुगली चाटे करे है, बेटा। हैं? हैं? उनका संदीप रखा करे। तब उन्हें मानो जाड़े रखे हैं, हैं? बेटा। उसकी तो गलती हो जाए। गलती थी। माफ कर दे माँ। बेटा ना, मारपीट ना करे। माँ, मारपीट करी कड़े है। मैं तो और होएगी इनके लिए। खराब माँ, अच्छा। माँ, गलती हो गई। ना देख, कुकरे डरा रही मेरी माँ बेचारी, हैं? माँ, हमने जितना करया ना, एक बेटी की नादानी समझ के माफ कर दिए। हमने ना बेरा था। अब जब म्हारे इतना दुख हो है, म्हारी भावज म्हारी माँ के मारे है, तो तेरे लागेगी तो तेरे बेटा का भी दुख होगा। अरे कोनी मार रहा, कितनी माँ का है? झूठ बोल रहे थे वो। झूठ बोल रहे? इससे मैं झूठ बोली थी कि थारी सासू ने थम घरां लियाओ कुकरे। माँ, देख, इब ती तो हम लोक दिखावा की सकरात मनावां तेरे गेल्या, बाहर क्यां ने दिखावां के हम कितने अच्छे हैं, पर इब कहूँ माँ, इब दिल ते तने मनावांगे और तेरी सकरात इस घर में मनेगी। और आगे ते ना तो तने किते जाण की जरूरत, ना तू कदे पाणी ल्यावे, और ना तने कदे चूल्हा जलाना नाटा। अरे एक एक रोटी दे दो ना, एक एक रोटी दे दो। अरे डेढ़ रोटी में पेट भर जाए, डेढ़ सवेरे दे दो, डेढ़ सांझ ने दे दो। अरे आधी आधी में कौन देश को कुत्ते के गेरते तुम रोटी? ना माँ, आगे तो तने गरम रोटी देवांगे, थोड़ी सी भी ठंडी रोटी कोन देवां। बेटियो, मने तम न्यू बता दियो तीनों की तीनों, जिब तो तम मेरे घर में ब्याही आई सो, मने कदे सूती भी जगाई के, कदे कोई गाली गलौज दिया हो, कदे थारे ते किमे सेधी हो मैं? ना माँ, तन्ने कदे किमे ना कह्या, पर हमने अपनी औकात दिखा दी ना, के बहू कदे बेटी ना बन सकदी। फिर कोई बात ना माँ, नादान बुद्धि थी, बस गलती होगी, माफ कर दो। आगे कोई शिकायत का मौका ना दिया तुमने। हाँ, सकरात सै, आज प्रण ले लो, वचन भर लो तीनों, तीनों। भर लिया। कि सेवा करो तो माँ की तो ठीक सै, ना करो तो हम तीनों भाई उरे ते लिकड़ जावांगे, थम तीनों रह लियो, ना, ना। माँ तो रहवांगे, संदीप भी आवसन ने। किते कोन लिकड़ना सारा ने, और हम माँ की सेवा करांगे। आज के बाद में तो हमने शिकायत का मौका ही ना दिया हम तीनों। बेटी, मने इसा ढंग लागे सै, इसका मन में भी किमे न किमे चाल रहा सै। मांग ले माफी तो। माँ, माफ कर दे मने, तू चाहो तो मैं तेरे पैर पकड़ लियो, हाथ जोड़ लियो, माफ कर दे माँ मने। बेटी, कर दे माँ माफ। इब तो संभल गई होगी ना तम? हाँ माँ, संभल। आगे तो कोई दिक्कत ना देगी? ना माँ। कदे भी ना माँ। ठीक सै बेटी। ना देवां। सारा सब किमे थारा ए सै, आज भी तड़के भी। बस मने चाहिए के सै, सिर्फ दो टूक चाहिए सै। माँ, तन्ने टूक मांगेगी, हैं? तन्ने रोटी मिलेगी बैठी ने, ठीक सै? मांगिए माँ, कती आखते हैं, ठीक सै? ठीक सै बेटी। और गलती कर दे ना तो थप्पड़ भी मार दिए बेशक। ना बेटी, मन्ने तो तम सदा बेटी समझी, अर बेटी बना के राखी, बेटी ए राखूंगी मैं तो। बस। ठीक सै माँ, इब सकरात ना स्याला जर्सी ल्या राखी, मैं पहरने कोन्या। जाओ, ले आओ तो इब। ठीक सै। कद ले आओगे? ना आवेगी माँ, आज माँ गर्म पानी कर।